मांगो वरदान अम्बे माँ हो, तोर चरण मा हो, तोर चरण मा जीवन मोरे अर्पण हे। तोर चरण मा, तोर चरण मा जीवन मोरे अर्पण हे माँ, तोर चरण मा। अंत के सवार मैया, वीणा वादन धारी, देवी तोला कहिथे जग के महतारी, ज्ञान दायिनी, जग जननी माँ, ज्ञान दायिनी, जग जननी माँ, तेरे माँ अम्बे माँ, तोर चरण मा हो, तोर चरण मा जीवन मोर अर्पण हे, तोर चरण मा, तोर चरण मा जीवन मोर अर्पण हे। बन के दिया तोर दाई, ओ दाई, ओ दाई, जग म बरत रहिथे माँ। अम्बे माँ, अम्बे माँ, मैहर वाली अम्बे माँ। बन के दिया तोर दाई, जग म गूंजत रहिथे माँ। सुर में विद्या तोर पाके, ओ पाके, ए पाके जग अंजोर करथे माँ। ज्ञान दायिनी, जग जननी माँ, ज्ञान तोला माँ, हो, तोर चरण मा, हो, तोर चरण मा जीवन मोर अर्पण। सुर नर मुनि तोरे ध्यान लगावे, वेद न पावे तोरे पारे। सुर नर मुनि मैया तोला मनावे, वेद नहीं पावे तोरे पारे। तोर चरण मा अर्पण हे मैया, सगरो जिनगी हमारे। तोर चरण मा अर्पण हे मैया, सगरो जिनगी हमारे। सगरो जिनगी हमारे। हंस के सवारी मैया वीणा वादन धारी तैं, सुर के चरण मा जीवन मोर अर्पण हे माँ, तोर चरण मा, तोर चरण मा जी हमरो अर्पण हे माँ, तोर चरण मा। माँ, ओ माँ, अम्बे माँ, अम्बे माँ, अम्बे माँ, ओ, तोर चरण मा जीवन मोर अर्पण हे माँ, तोर चरण मा, तोर चरण मा जी हमरो अर्पण हे माँ, तोर चरण मा। तोर चरण मा जीवन मोर अर्पण हे माँ, तोर चरण मा, तोर चरण मा जीवन मोर अर्पण हे माँ, तोर चरण मा, तोर चरण मा जीवन मोर अर्पण हे माँ, तोर चरण मा। प्रेम से बोल भरत प्रिय राम चंद्र की जय। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवित्र धरा धाम की जय। बोलो हर हर महादेव की जय। वेदांत हमारा स्वाभिमान, शिष्टता हमारी सीता है। वेदांत हमारा स्वाभिमान, शिष्टता हमारी सीता है। हर रोज हमारा रामायण, हर श्वास हमारी गीता है। क्योंकि ये भारत की है कहानी, सदियों से है पुरानी। है ये ज्ञान की गंगा, ऋषियों की अमर वाणी, ऋषियों की अमर वाणी, ऋषियों की अमर वाणी। भरत खंड के मेहनत गंगा, धर्म ईमान के बंधन, परम पवित्र छत्तीसगढ़ के धुर्रा माटी चंदन। बड़े बड़े ज्ञानी विज्ञानी सब तोर शरण म आए, विश्वकर्मा बन बन कलयुग मा नाम अमर कर जाए। जहां बसे भिलाई कोरबा जैसे संहत खड़े अचंभा, महानदी सब तीरथ बरत के सत्य नाम के खंभा, सत्य नाम के खंभा, सत्य नाम के खंभा। सत्संग कमरैया में राम कथा के सुगंधित पुरवैया लेवत बइठे जतका भी ग्राम चिखली के जनता जनार्दन, दाई दीदी भाई बहिनी संगी जहुरिया किसान मितान बुढ़वा जवान छोटे छोटे लइका नौजवान साथी, मानस बगिया ल पल्लवित और पुष्पित करने वाला मृदुभाषी आदरणीय परम सम्मानीय संचालक महोदय जी, आयोजनकर्ता के समस्त पदाधिकारीगण, जेकर प्रत्यक्ष या अप्रत्यक्ष रूप से जेकर जैसे भी सहयोग हे, वो सब महानुभाव, उत्कृष्ट साउंड सिस्टम के तमाम ऑपरेटर, प्रोपाइटर, समस्त कर्मचारी बंधु और पूर्वी स्टूडियो किरणा के तमाम इष्ट मित्र साथी मन ला, जंगल के फूल मानस परिवार धमनी के ओर से छल कपट ला छोड़ के दोनों हाथ ला जोड़ के साष्टांग प्रणाम हे, सहज ढंग से स्वीकार करो। और मैं बहुत बहुत साधुवाद ज्ञापित करहूं आज के जंगल के फूल मानस परिवार धमनी के मंडली के जेन प्रायोजक हे आदरणीय महेंद्र निषाद जी, और विशेष माध्यम बने हमर आदरणीय पूर्व सरपंच जयकांत वर्मा जी। साधुवाद के पात्र हैं आप, जौन धर्म कर्म के काम में बहुत सुंदर सुंदर से मंडली मन ला पल्लवित और पुष्पित करे बर अपन गौरव ग्राम, धर्म ग्राम, ये चिखली में लाए के भरपूर भरसक आप मन के प्रयास रथे। अउ भगवान के कथा उही सुने मिलथे, जेन कोई जन्म में अच्छा पुण्य अर्जित कर रथे। पुण्य पुंज बिन मिलहि न संता। जब तक पुण्य के उदय नहीं हो, तब तक भगवान के कथा सुने बर नहीं मिले अउ संत के दर्शन नहीं होय। अउ भगवान के कथा बड़े भाग्य से सुने मिलथे। बड़े भाग पाई सत्संगा। तो किस्मत वाला ल भगवान के कथा सुने मिलथे, किस्मत वाला ल भगवान के कथा सुनाय मिलथे। अउ जेन सौभाग्यशाली होथे, वोला भगवान के कथा पंडाल के खाल्हे में बइठ के भगवान के कथा सुने मिलथे। अउ अतका सुंदर आयोजन करे, मैं चाहत हूँ अइसन सुंदर आयोजन बर एक बार सबके हाथ से जोरदार ताली के साथ सम्मान हो जाए। ये कलयुग जैसे संसारिक युग में राम कथा के सुंदर आयोजन। अब भगवान के कथा मतलब जे जीव के व्यथा ल मिटा देथे, वोला कथे श्री राम कथा। श्री राम कथा हे अमर कथा, अमृत कस पानी पी लव जी, नवरस से भरे हे रामायण, संतन के बानी सुन लव जी। पापी धर्मी सबो झन बर सुघर ये सरग निसैनी हे, ज्ञान अउ भक्ति के संगम हे, सत्संग सभा त्रिवेणी हे। सब वेद पुराण अउ ग्रंथ पंथ के सार भरे हे रामायण में। साधु अउ संत के सम्मत हे, हर ज्ञान भरे हे रामायण में। ये तन ल बना लव मुक्ति, ये दुनिया ल पानी जानव गा, नवरस से भरे हे रामायण, संतन के बानी सुन लव गा, नवरस से भरे हे रामायण, संतन के बानी सुन लव गा। क्योंकि यह तुलसी की रामायण मानवता को सिखलाती है और भटके हुए व्यक्ति को एक नई राह दिखलाती है, एक नई राह दिखलाती है। ये पावन कथा जेकर सुने से व्यक्ति ल सुख मिलथे, शांति मिलथे, आनंद के अनुभूति होथे। जो आनंद सिंधु सुख राशि, सीकर तै त्रिलोक सुपासी, सो सुख धाम राम अस नामा, अउ अखिल लोक दायक विश्रामा। जेकर कथा ल सुने से अखिल लोक ल विश्राम प्राप्त होथे, वो भगवान के पावन कथा के आयोजन ऐतिहासिक अउ गौरवशाली रूप में आप हम सब झन बइठ करके भगवान के पावन कथा सुने बर जात हन। आदरणीय सज्जनों, बड़े तन्मयता के साथ हम बइठ करके भगवान के पावन कथा के रसास्वादन, गुणानुवाद करे बर एक जगह एकत्र होहन, एक जगह एकजुट होहन। मैं निवेदन करहूं, जेकर जेकर भगवान दू ठक हाथ दे, ते मन ईमानदारी पूर्वक दोनों हाथ उठा करके एक बार आवाज लगान, अब पावन कथा की ओर चलबो। एक बार दोनों हाथ का उपयोग करते हुए आवाज लगा लेते हैं। प्रेम से बोल राजा रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की, शीतला मैया की, चारों भैया की, बोलो हर हर महादेव की। बड़ सुंदर भगवान के पावन कथा। आव, आप और हम सब चर्चा करे बर जात हन, सुंदरकांड के पावन चर्चा करना हे हमला। एक प्यारा सा भजन के यात्रा के साथ आप और हम मिल के सुंदरकांड की यात्रा करबो। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। आया है सो जाएगा, राजा रंक फकीर। अजी कोई सिंहासन चढ़ चले, तो कोई बांधे जात जंजीर। माया मा मन भुलाए हे मोर, माया मा मन भुला गे जी मोर। कैसे गावों हरि गुण ला तोर, आत्मा रे, भक्ति ला मैं नइ जानों। ओ, ओ, मन के मैं बात मानेंव, भक्ति ला मैं नइ जानेंव। मन के मैं बात मानेंव, भक्ति ला मैं नइ जानेंव। कइसे कटही गा जिनगी हा मोर, कइसे कटही गा जिनगी हा मोर, माया मा मन भुला गे रे मोर, माया मा मन भुला गे रे मोर। हरि बोल। मानव के तन ला पाके प्रभु जी ला मैं भुलाएंव, माया मा तैं बंधा के जिनगी ला तोर पहाएंव। मानव के तन ला पाके प्रभु जी ला तैं भुलाए, माया मा तैं बंधा के जिनगी ला तोर पहाए। प्रभु नइ जाने सुरता ला तोर, प्रभु नइ आए सुरता मा तोर, माया मा मन भुलाए जी मोर, माया मा मन भुलाए जी मोर, माया मा मन भुलाए जी मोर, माया मा मन भुलाए जी मोर। कइसे गावंव हरि गुन ला तोर, कइसे गावंव हरि गुन ला तोर, कइसे गावंव हरि गुन ला तोर, कइसे गावंव हरि गुन ला तोर। माया मा मन भुला गे जी मोर, माया मा मन भुला गे जी मोर, ओ माया मा मन भुला गे जी मोर, माया मा मन भुला गे जी मोर, ओ माया मा मन भुला गे जी मोर, माया मा मन भुला गे जी मोर। सियावर राम, राजा राम, चंद्र की जय। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। मानस रूपी मानसरोवर में गोता लगाने वाले परम पुरुष, मानस के बहुत प्यारा सा प्रसंग पंचम सोपान जेन ल कथे सुंदरकांड में चर्चा करे बर जात हन। प्रथम कांड है बाल रसीला, जन्म विवाह राम के लीला, द्वितीय अयोध्या कांड प्रकाशा, पितु आज्ञा रघुपति बनवासा, पुनि अरण्य किष्किंधा भाख्यो, तहँ सुग्रीव शरण में राख्यो। सुंदर सुंदर कांड सुहावन। एला सुंदरकांड किहिस गा, पांचवा नंबर के सोपान सुंदरकांड। अउ सुंदरकांड में सबो चीज हा सुंदरे सुंदर हे। देखो, लंका सुंदर हे, लंका के परकोटा सुंदर हे, त्रिजटा सुंदर हे, विभीषण सुंदर हे, रावण हा यक्ष किन्नर गंधर्व के 18,000 पत्नी मन ला, कन्या मन ला बलपूर्वक, छलपूर्वक हरण करके लाने हे, तउनो मन सुंदर हे। अउ उहाँ सोने सोन के महल बने तउनो सुंदर हे। अरे सब्बो चीज ह सुंदर हे, लेकिन जेन चीज ला सुंदर होना चाही, उही चीज ह असुंदर हे। कोन ह? रावण के स्वभाव। आदमी अपन सबो चीज ला बने बनाए, घर दुआर, खेत खार, मोटर कार, पुत्र परिवार, अउ आदते ल बिगाड़ डरे त कोई मतलब के हे गा? कोई मतलब के नहीं न गा। सियान मन कहे, धन गए कुछ नहीं गए, परिवार गए, स्वास्थ्य गए, थोड़ा बहुत गए, और चरित्र चले गए तो मानो सब कुछ चले गए। भले संसार में सब चले जाए भैया, लेकिन चरित्र ला बना के रखो, चरित्र ला सजा के रखो। हाँ, व्यक्ति के पूजा नहीं होय, व्यक्तित्व के पूजा होथे। चरण के पूजा नहीं होय। ये चरण ला धो धो के पीथन न सब झन, साधु महात्मा, ऋषि, साधु संत आथे, महात्मा पहुंचे हुए सिद्ध पुरुष पहुंचथे तेकर चरण कमल ला, त चरण ला धो के नहीं पिया, त आचरण ला धो के पीथन। चरण के पूजा नहीं होय, आचरण के पूजा होथे। अउ चित्र के पूजा नहीं होय, ये संसार में चरित्र के पूजा होथे। त सब चीज संसार में चले जाए, लेकिन चरित्र ला बना के रखो। हाँ, अब ओकरे पूजा होथे संसार में गा। त चरित्र तोर अच्छा हे ना, तहन तोर सब चीज अच्छा हे। आजकल हमन बिना सोचे समझे कोनो कोनो सेठ कहि देथन, जेकर कर हाथी बोल के गेट हे, लंबा लंबा हाथ गोड़, बड़ जबड़ पेट हे, उही मन कलयुग के सेठ हे। बड़े आदमी गा कथन, रात दिन पोनी पोनी गदिया म लेटत हे, 56 प्रकार के मेवा मिष्टान सपेटत हे, गुंडागर्दी करे बर कतको चमचा प्राइवेट हे, बनिहार भूतियार हेठ के हेठ हे, उही मन ह कलयुग के सेठ हे। अउ सेठ हे कथन, हव। बलौदा बाजार जाए बर मोटर कार थिएट हे, रायपुर जाए बर एरोप्लेन जेट हे, खाए बर मांस, पिए बर दारू अउ सिगरेट हे, उही मन ह कलयुग के सेठ हे। तुलसीदास जी कथे, सेठ नहीं, ये पूरा मुड़िया मेट हे। हाँ, जेकर आचरण ह श्रेष्ठ हे ना, जेकर व्यवहार ह श्रेष्ठ हे, जेकर चरित्र श्रेष्ठ हे, उही संसार में पूजनीय हे भैया। हाँ, त गाय ले हस ते ह, ओला बिसाबे त 20,000 ओकर कीमत हे। अउ छुरिया छुरिया सींग हे, घेंच में ठिनिन ठिनिन घंटी बाजत हे, लेकिन वो गाय ह दूध नी दे। त ओते कीमत में बिसाय हस, त मतलब पड़त हे, जे अर्थव्यवस्था बर ते ह ओला बिसाय हस। वैसे तो गावो विश्वस्य मातरः कहे, संसार के माता हे गौ माता ह, जेमे 33 कोटि देवी देवता के विराजमान होथे, निवास होथे। पर ओकर चरित्र झलकत हे, दूध नी दे। तो सज्जनों, संसार में भले सब चीज ह चले जाए, चरित्र ला बना के रखो। रावण इही काम करिस। हाँ, रावण ह कास काम करिस? चार वेद, 18 पुराण, नौ व्याकरण, छह शास्त्र के जानने वाला रावण, जेकर मुंह से अनायास वेद मन के मंत्र अइसने मुखाग्र रहय, ओ रावण कस काम करिस? सुन्ना कुटिया में जाके जगत के माता जगजननी, जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिय करुणा निधान की, संसार के माता ला चोरी करके लान लिस, हरण करके लान लिस। अच्छा काम करे हे? दूसरा के बाई ले चोरा के लानना, दूसरा के बाई ले हरण कर लेना, ये अच्छा काम हे वो? अउ कम बड़े हो, ओकर कुल ल देख, रावण के कुल कइसना कुल हे? उत्तम कुल, पुलस्त कर नाती, अउ शिव बिरंची पूजे बहु भांति। जे उत्तम कुल, कई झन मन राक्षस कुल के कथे। हाँ, त पहिली रामायण ल पढ़ बने। ओकर चाल ह राक्षस होगे, ओकर कुल ह उत्तम कुल, अउ पुलस्त कर नाती, अउ शिव बिरंची पूजे बहु भांति। ओ कइसना कुल के? उत्तम कुल के। अउ शंकर जी ला इतना आराधना, साधना, पूजा पाठ करे ओकर परिवार। रावण कहे जी, मो सम दानी, मो सम पंडित, मो सम सूर न दूजा है, अपने ही शीश को काट काट कर मैंने शंकर को पूजा है। अरे देवताओं, अग्नि मेरा रसोइया है, वायु मेरा हवा चलाने वाला है, तीन लोक के देवता मेरे यहाँ पानी भरने आते हैं, काल को मैं अपने वश में रखा है, शनिदेव को मैं तीन लात रोज दिन, वो स्पष्ट रूप से कहा है, तीन लात रोज दिन मारथों शनिदेव, ऐसे कहा है। और उस तपस्वी के आगे सिर झुकाए, रावण का दस्तूर नहीं, मरना मंजूर है, लेकिन सीता देना मंजूर नहीं। एक लाइन में बोले हो। ये वो रावण हे। हाँ, ओकर अउ करम ल देख। शंकर भगवान ह, दुनिया के चेला मन ह गुरु कर जाथे, त वो अइसे चेला हे, जे शंकर भगवान रोज दिन अपन पूजा करवाए बर लंका म आए कथे, रावण। अउ शंकर भगवान जब कैलाश पर्वत में बइठे रहय कथे नहीं, त अपन अंगरी में उठा दे कथे भाई। वो चेला हे। अतका प्रतापी, अतका महान, अतका ज्ञानी। हाँ, वो कस काम करिस हे, दूसरा घर वाली चोरा के लान लिस, अउ चोरा के लान के, हाँ, अशोक वाटिका में बइठार दे दिस। तो रावण के एके झन सीता भले नहीं चोरा हे भाई, एके झन सीता भले नहीं चोरा हे, त 18,000 कन्या मन ला यक्ष किन्नर गंधर्व के बलपूर्वक, छलपूर्वक हरण करके लाने हे। त चरित्र ला बिगाड़ रहे ना, अउ संसार में सबो चीज बिगड़ जाए, चरित्र ला बना के रखो गा। हाँ, अउ अब आप देखो, ये संसार में बहुत कम अइसे जिए हे महापुरुष मन हा, जेकर नाम संसार में आज भी अमर हे। स्वामी विवेकानंद बहुत कम समय जीस, लेकिन युवा मन के प्रेरणा स्रोत बन गे। रामकृष्ण परमहंस बहुत कम समय जीस, लेकिन जब वो पूजा करे कथे ना, ये कलयुग के बात, जब वो पूजा करे रामकृष्ण परमहंस ना, तब कलकत्ता के काली माता सौंहत खप्पर धर के दर्शन दे कथे। हाँ, अब हमर पूजा में वो कुकुर ह भाग गे, ठिकाना नहीं रहा। त बहुत कम समय जीस, लेकिन नाम ह संसार में अमर हो गया। हम मन सोचथन का, महात्मा गांधी के जीवन ल देखो, कतका सुंदर जीवन हे ओकर, ओकर चरित्र ल देखो, पूरा न तलवार के धार से, न बम और बौछार से, बल्कि पूरा भारत देश ला आजाद करा दिस तो राम नाम के जयकार से। रघुपति राघव राजा राम, पति के पावन सीताराम, ये दू ठक सूत्र रहिस ओकर। अब पूरा जिंदगी ल बिता दिस बाबा लाली लंगोट मा, तेकर नाम से छपा हे बाबा 1000-500 के नोट मा। हमन सोचथन हमरो मन के छपा जातिस, 1000-500 म नी छपातिस त पंजी 10 म छपा जातिस, पंजी 10 म नी छपातिस त कम से कम अखबार पेपर में छपा जातिस। छपथे गा, नी छपे वाला बात नहीं, छपथे, लेकिन कइसना छपथे? छापने वाला छापिस कामे? गुंडागर्दी, मारपीट, झगरा, लड़ाई, बैंक लूट पाट, मर्डर केस, 420 नंबर, एमे हमर मन के छपथे। छापने वाला 10 बजे तक छाप दिस, वो पेपर ला होटल वाला ले लिस, होटल वाला पढ़े के बेर पढ़ लिस, चार टुकड़ा चीर दिस, जेमे हमर फोटो हे, नाक अलग, कान अलग, मुंह अलग, छर्री कर दिस। गरम गरम समोसा भजिया ला जोर के देथे, जेमे हमर गाल ह चट चट जरत। खाने वाला खा के ओला गंदगी ल पोंछ के सड़क में फेंक दिस, ओला कुकुर चाटत हे, जेमे हमर मन के फोटो हे। कतेक पन इज्जत हे तोर अउ हमर, नहीं गा? तो चरित्र, काम ऐसा करो कि पहचान बन जाए, एक कदम ऐसा चलो कि निशान बन जाए। यह जिंदगी तो सभी काट लेते हैं प्यारे, जिंदगी ऐसा जियो कि मिसाल बन जाए, जिंदगी ऐसा जियो कि मिसाल बन जाए, जिंदगी ऐसा जियो कि मिसाल बन जाए। काम अच्छा, कर्म तेरे अच्छे हैं तो किस्मत तेरी दासी है, और नीयत तेरी अच्छी है तो घर में मथुरा काशी है, घर में मथुरा काशी है, घर में मथुरा काशी है। तो कर्म अच्छा हो भाई। आवाज सुंदरकांड में सबो चीज ह सुंदरे सुंदर हे। अउ जेन ह आचरण ल बिगाड़े हे, तो रावण ह अपन आचरण ल बिगाड़े हे। दूसरा के बाई ल हरण करके लान ले हे गा। हरना है तो निज दोष हरो, सीता का हरना ठीक नहीं। अब करना है तो शुभ काम करो, चोरी का करना ठीक नहीं। एक लाइन में जतका पात्र हे ते सब समझाइस। नगर घर द्वार को बचा लीजिए रावण, और सही और गलत को मन में जचा लीजिए। ये पॉइंट ला नोट करबे कहे रिहिस। रावण वही काम करिस। अब आप देखो, शांति के, भक्ति के हरण हो गे, ओला खोज करे बर कोन ला भेजे हे? हनुमान जी महाराज। हनुमान जी महाराज आए हे लंका में। अउ ओ कइसन पात्र हे? का कहिके भेजे हे? हे हनुमान, मोर बल ल बताबे अउ मोर बिरह ल बताबे। ये दो चीज ल याद दिलाबे। कोन ला? सीता ला। ओ राम ह आवत हे, अइसे बताबे कहिके भेजे हे। अब बता, कइसना पात्र ल चुने हे भगवान राम ह? बल ल बताबे मोर किहिस। त जेला अपन खुद के बल ह याद नइ हे, हनुमान ल अपन बल याद रिहिस का? नइ रिहिस। जेला खुद के बल याद नइ हे हनुमान जी महाराज ल, ओला कहाथे, ते ह मोर बल ल बताबे। हनुमान ल अपन बल याद नइ हे, ओला ऋषि मन के पहिली श्राप लगे रिहिस। ऋषि मुनि महात्मा मन जब तपस्या करे ना, त उकर दंड ला, उकर कमंडल ला पानी मन में फेंक दे, उदंडता करे। त उदंडता करे ना, तब ओला श्राप दे रिहिस। अब जे भी सामान ला फेंकबे, त तोर श्राप हे, ते ह ना अपन बल ला भुला जाबे। अउ जब तोला जरूरत पड़ही, आवश्यकता पड़ही, त तोर बल ला याद दिलाही ना, तहन तो तोर बल ह स्मरण आ जाही, याद में आ जाही। त हनुमान ला अपन खुद के बल याद नइ हे, ओ बल ला याद कोन दिलाही? जामवंत। जामवंत के बचन सुहाए, सुनि हनुमंत हृदय अति भाए। तब ओला भगवान ह भेजे हे, जा मोर बल ला बताबे कहिके। अउ दूसरा नंबर काय किहिस? बिरह, मोर दुख ल बताबे कि एक पति अउ पत्नी के बिछड़े के दुख का होथे। त तुमन बताओ, जेकर घरवाली ह बिछड़ गे हे, घरवाली से बिछड़े के दुख ल ओकर घरवाला पति ह जान सकथे। अउ हनुमान जी के घरवाली नइ हे अभी, ओ का जानही घरवाली के दुख काय तेला। तब ओला मोर बिरह ल बताबे, अइसे कहिके हे। त भइया, संदेश का हे? जेला अपन बल ह याद नइ हे ना, ओह दूसरा के बल ल अच्छा से बता सकथे। अउ जेला अपन बल याद रही, वो त अपने बल के महिमा के वर्णन गाही जी। अरे, मेरे पास 40 एकड़ खेत है, मेरा पावर नहीं जानते, मेरे घर में कितना सारा जमीन जायदाद, धन संपत्ति, मेरे कितना सारा परिवार है, वो अपने बल ला बताही। एक ठक ट्रैक्टर हो जाथे, त हमन लिखाथन फलाना कृषि फार्म। रावण करा का रिहिस पता हे? रावण करा पुष्पक विमान, पर रावण कभू नइ लिखाइस। हव, लंकेश कृषि फार्म। ठीक हे, त जेला अपन बल याद रही ना, त अपने बल के महिमा के वर्णन करही, अउ जेला अपन बल याद नइ ना, वो दूसरा के बल ला अच्छा बता सकथे। ते नाम ले हनुमान जी चयन करिस कि तेह बल ला बताबे। अउ बिरह, जेला अपन दुख से फुरसत नइ, वो दूसरा के दुख ला काय बताही भइया, वो त अपने दुख ला गोठियाही गा। हव, पर साल बढ़िया से धान खेती करे रहे हंव, अउ मोला उपराहा 80 कट्टा प्राप्त होय रहिस हे, ये दारी पूरा चुकता भूरा माहू ल खा दे। वो अपने दुख ला गोठियाही, दूसरा के ला नइ गोठियाय। पूरा पैरा कर दे धान ला। त हनुमान के खुद के बल याद नइ हे, वो दूसरा के बल ला अच्छा से बता सकथे, अउ खुद के दुख नइ हनुमान करा, त वो दूसरा के दुख ला अच्छा से बता सकथे। ते नाम ले हनुमान जी चयनित करके भेजे हे। अब हनुमान जी उहाँ लंका के जब यात्रा में निकलिस ना, ओकर जीवन में बहुत सारा अकन बाधा उत्पन्न होइस। हाँ, पहली बाधा आइस मैनाक पर्वत। मैनाक मतलब सोना के पहाड़ हे, सोना के पहाड़, सोना के पर्वत। अउ जीवन में सोना तो रखो, लेकिन सोना में एकदम लिप्त मत हो जाओ। हाँ, सोना सोना हराम कर देथे, एक चीज याद रखना। हनुमान जी महाराज स्वीकार करिस ओला। लोभ के पहाड़ हे ओहा, लालच। अब भक्ति के मार्ग में यदि प्रशस्त हो रहे हो, भक्ति के मार्ग में यदि जा रहे हो, तो याद रखना, जीवन में कई प्रकार के सौंदर्य, चकाचौंध, ऐश्वर्य, सुख सुविधा, लोभ, प्रलोभन के बहुत सारा सुविधा हमर सामने म आही। एकर से आप ला अउ हमला हनुमान जी जैसे आगे बढ़ना हे। हनुमान जी स्पर्श करिस, "धन्यवाद भैया, मोला आश्रय देहस," अइसे कहिस अउ आगे निकल गे। पहला नंबर के ओकर बाधा आइस, लोभ के बाधा। दूसरा नंबर के बाधा हनुमान जी के जीवन में आइस सुरसा। सुरसा कोन? सुरसा मीन्स सर्प मन के माता हे। अउ सर्प मन के माता हे ना, त सर्प मन के माता हे, त वो सुरसा ल कोन भेजे रहे? देवता मन भेजे रहे। एकर परीक्षा लेबे, देव कार्य बर जात हे, राम के काज करे बर, उहाँ लंका म जाही, पास होही कि नहीं होही, ई कर ले पता चल जाही। त देवता मन भेजे, त सुरसा के अर्थ का होथे अध्यात्म तत्व में? वासना के प्रतीक हे सुरसा। आप देखे हो, वासना ला आप जतका बढ़ात जाहू, जतका बढ़ात जाहू, जतका बढ़ात जाहू, आपके जीवन में वासना बढ़ही। वइसने सुरसा हा अतका मुहूँ ल फैलाइस, अतका मुहूँ ल फैलाइस, अतका मुहूँ ल फैलाइस, 100 योजन, जतका बड़ समुद्र हे, उसने ओतका अपन मुहूँ ल फैला दिस। हनुमान जी महाराज का वो नहीं फैला सकतिस का? हनुमान जी म वो गुण हे, अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, असबर दीन जानकी माता। आठ सिद्धि नवनिधि के भंडार हे हनुमान जी के पास। अणिमा लघिमा प्राप्ति प्राकृत, अणिमा लघिमा प्राप्ति प्राकाम्य ईशित्व वशित्व शंख निधि खर्व निधि कच्छप निधि नील निधि, ये मन सब आठ सिद्धि नवनिधि के नाम हे। तो हनुमान जी म ज्ञान हे, लेकिन हनुमान जी महाराज ओकरो से भी बच के निकल गे। देखो, जीवन में बुद्धि लगाना हे ना, त अपन आप ला छोटे कर लो, अउ बल दिखाना हे त अपन आप ला बड़े कर लो। हनुमान जी के ये विशेषता हे। जब जब अपन बुद्धि लगाए हनुमान जी महाराज त छोटे बन जाए, अउ बल दिखाए त बड़े बन जाए। सीता माता कर बड़े बने रहिस, बल दिखाइस त भूधराकार पर्वत समान शरीर बना दे रहिस। अउ तीसरा नंबर के बाधा आइस सिंहिका। सिंहिका कोन से बाधा हे? बोले सिंहिका जो हे ईर्ष्या का प्रतीक हे। ईर्ष्या। अब ईर्ष्या काकर से होथे? तोर बराबरी वाला से अपन ईर्ष्या नहीं होय, तोला जलन तोर बराबरी वाला से नहीं होय। जलन काकर से होही? तोर ले कनक ऊपर उठ जाही तेकर से होही। अउ सिंहिका उसने करे, जल में रहवइया जतका प्राणी रहय, जलीय जीव रहय, ते मन ल कुछ नहीं करे। वो जल में रहय, पताल लोक के रहवइया हे सिंहिका ह, त जल के प्राणी मन ल कुछ नहीं करे, जे जल से ऊपर उठ के जाए, तेला अइसे टप ले धरे अउ मुंह में डाले। त ईर्ष्या के प्रतीक हे। हनुमान जी महाराज वो ईर्ष्या के प्रतीक सिंहिका ला एक मुटका मारिस, ओकर प्राण छूट गे। ये तीसरा नंबर के बाधा हे। अउ चौथा नंबर के बाधा हे लंकनी, भौतिक बाधा हे। हाँ, लंकनी हा भौतिक बाधा हे। अउ लंकनी हा केवल लंकनी मत समझहू, लंकनी स्वयं लंका के प्रतिमूर्ति हे। तुलसीदास जी लिखे हे, पुनि संहारि उठी सो लंका, अउ जोरि पानि कर बिनय ससंका। दोनों हाथ ला जोड़ के उठिस, कथे, मैं लंका हूँ। आगे जाके बहुत सारा बाधा हे, जब चर्चा करबो, भजन के आसरा लेवन सहारा। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। लाल देह लाली लसे, अर धर लाल लंगूर। वज्र देह दानव दल, कपीश्वर। आओ, हनुमान जी महाराज जी के बात आगे। अउ राम कथा में, भगवान के कथा में जब हनुमान जी नहीं आए ना, तब तक राम कथा भी पूर्ण नहीं होय। तो हमरो जीवन में हनुमान जी महाराज जी के आना जरूरी हे। काबर कहे, हमर सेन भैया कहिथे घलो, दुनिया चले ना श्री राम के बिना, अउ राम जी चले ना हनुमान के बिना। हनुमान के बिना। आओ हनुमान जी महाराज जी ला याद करथन, जे अंजनी के लाला, शंकर दुलारा। जिसने लिया तेरा आसरा, ओ जिसने लिया तेरा आसरा, उनके संकट को हर डाला रे। अंजनी के लाला रे, भक्तों का रखवाला रे। अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। जिसने लिया तेरा आसरा, जिसने लिया तेरा आसरा, उनके संकट को हर डाला रे। अंजनी के लाला रे, भक्तों का रखवाला रे। हाँ, अंजनी के लाला रे, भक्तों का रखवाला रे। जय श्री राम। श्री राम। संकट मोचन नाम तुम्हारा, भोले के अवतार, दुष्टों के दिल भय से कांपे सुनते ही ललकार। हाँ, संकट मोचन नाम तुम्हारा, भोले के अवतार, दुष्टों के दिल भय से कांपे सुन के तेरी ललकार। है दयालु, है कृपालु, है दयालु, है कृपालु, तेरी महिमा है अपरंपार। अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। उजाड़ी लाए सिया पैगाम। हाँ, सिया राम के सेवक बनकर किए हैं अद्भुत काम। लाए समुंदर लंका उजाड़ी, लाए सिया पैगाम। है दयालु, है कृपालु, है दयालु, है कृपालु, तेरी शक्ति है अपरंपार। अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। राम कहने से आराम मिलता है, सुबह नहीं तो शाम मिलता है, खाने को बादाम मिलता है और अंत में मोक्ष धाम मिलता है। जय हो। हनुमान जी महाराज जी के भजन में सब मीठी मीठी ताली बजाओ। हनुमान जी महाराज साक्षात स्वयं हमर बीच में विराजमान हे। कहिबो का? अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे, अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। ओ जिसने लिया तेरा आसरा, जिसने लिया तेरा आसरा, उनके संकट को हर डाला रे। और कौन कौन चाहते कि हमारा संकट हरे? जय जय श्री राम। ए बात, तभे तो हमर संकट ल हरही, कहिबो का? अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे, अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे, ओ अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे, अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। जय जय श्री राम। जय जय श्री राम। प्रेम से बोल हनुमान जी महाराज की जय। बोलो हर हर महादेव की जय। तब हनुमान जी महाराज चौथा नंबर के ओकर जीवन में बाधा आई, भौतिक बाधा लंकनी। जब प्रवेश करत रहिस प्रवेश द्वार, जहां प्रवेश करते हुए हनुमान जी महाराज, आदरणीय श्री कुंवर सिंह वर्मा जी, श्रीमती घासन वर्मा, जयकांत वर्मा जी, श्रीमती सुलोचना वर्मा, कुमारी दीक्षा वर्मा जी, कुमारी खुशी वर्मा और कुमारी चंद्र प्रभा वर्मा की ओर से भगवान के पावन चरणारविंद में 100 नहीं, 200 नहीं, 300 नहीं, 400 नहीं, 501 रुपया श्रद्धा पुष्प समर्पित करे हे। एक बार जोरदार ताली के साथ सम्मान हो जाए। उगता हुआ सूरज दुआ दे आपको, खिलता हुआ फूल खुशबू दे आपको, हम तो देने के लायक नहीं है वर्मा जी, देने वाले हजार खुशियां दे आपको, देने वाले हजार खुशियां दे आपको। बहुत बहुत साधुवाद, मंगल कामना, भगवान आपके हर मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल हनुमान जी महाराज की जय। त चौथा नंबर के बाधा ओकर जीवन में आइस लंकनी। लंका प्रवेश द्वार में जब प्रवेश करत रहिस, तब विचार करिस हनुमान जी महाराज, पुनि संभारि उठी सो लंका। जे लंका के प्रतिमूर्ति लंकनी के उहां ओकर मुलाकात होथे। कइसे? लंका में प्रवेश करे से पहिली विचार करिस, लंका में बड़े-बड़े राक्षस हे, निशाचर हे, छेंकही, मारही पीटही, झगरा करही, लड़ई करही, त मैं कइसे बांचहूं? त बड़े रूप जाके बना के जाहूं त गड़बड़ हे। तब अति लघु रूप धरउ निसि नगर करौं पइसार, छोटे से रूप बना के हनुमान जी लंका में प्रवेश करे बर जात। मैं पहिली कहे रहेंव, हनुमान जी जब बुद्धि लगाना रथे ना, त अपन आप ला छोटे कर लेथे। जइसे सुरसा कर बनइस अपन आप ला छोटे, अति लघु रूप पवन सुत लीन्हा, 100 योजन समुद्र कर रहिस, समुद्र बरोबर मुंह फैला दे रहिसे, अंदर में प्रवेश करिस, तुरंत बाहर निकल गे। छोटे बन, यहू कर छोटे बनत। हाँ, लंकनी के जेन प्रवेश द्वार हे, एक जगह लंका से उहां हनुमान जी जब जात रहिस ना, त छोटे से रूप बनइस। अउ रूप बनइस त पहिली विचार करे भाई, हाँ, पहिली विचार करे हे। अब विचार करे के बाद निष्कर्ष निकलिस अउ छोटे से रूप बनइस। देखो, अपन आप ल जीवन में छोटे बना लो। आज हर व्यक्ति अपन आप ल बड़े समझत हे, कोई आदमी अपन आप ल छोटे नइ समझे। हाँ, अउ अपन ले सकल दुनिया में सब दबावत हे। कर्मचारी मन गवर्नमेंट ल दबावत हे, घरवाली अपन हस्बैंड ल दबावत हे, कतको मन कुर्ता में पैंट ल दबावत हे, कतको मन कान में सेंट ल दबावत हे, बेटा बाप ल दबावत हे, बहू सास ल दबावत हे, देरानी जेठानी ल दबावत हे। हाँ, अपन अपन सकल दुनिया में सब दबावत हे। रेंगइया साइकिल वाला दबावत हे, साइकिल वाला ला फटफटी वाला दबावत हे, फटफटी वाला ला कार वाला दबावत हे, कार वाला ला बस वाला दबावत हे, बस वाला ट्रक वाला दबावत हे, एक दूसरा ला दबाए के चकल्ला से बुझा पावत हे। ओ दिन एक जगह जात रहेंव ना कार्यक्रम में, तब मोर गाड़ी के आगू में एक ठा गाड़ी रहे, तेमा काय लिखा रहे छत्तीसगढ़ी में, "आ झपा जबे का, आ झपा जबे का।" मैं कहेंव, "झपाना नहीं है दादा।" रामायण में निकले हन, धीरे चलाबे जी ड्राइवर, कहेंव गाड़ी वाला ला। 3 किलोमीटर, "आ झपा जबे का", उही गाड़ी ले ना एक ठा ट्रक ह चपक दे रहे। मैं कहेंव, "देख, परलोखिया म काय लिखा हे, आ झपा जबे का, वो अपने झपा गे हे।" मैं कहेंव, "जा तो आगू देख, ओहू गाड़ी में कुछु लिखाय होही, जे चपके हे ते।" मैं कहेंव, "नहीं।" त ओमे हिंदी में लिखाय रहे। अउ काय लिखाय रहे, "मैं तुझे जीने नहीं दूंगा।" अउ आखिरी में उसने होइस, जिए चले नहीं दिस, कुची कुची हो गे। त आजकल ना इहाँ कोई अपन आप ला छोटे नहीं समझे। हनुमान कथे, "भैया, छोटे बने में बहुत फायदा हे। छोटे बनो, जे नव सकथे, जे झुक सकथे, वो दुनिया ल झुका सकथे।" ये हनुमान जी के संदेश हे। हाँ, छोटे से रूप बना के उहाँ गिस। अब विचार करो, कोई भी काम ला बिना विचारे नहीं करना चाहिए। हैं? इहाँ कतका सुंदर दोहा में दे हे, "कपि मन कीन्ह विचार।" पहली विचार करिस, ओकर बाद लंका में प्रवेश करिस। त बिना सोचे समझे ना, बिना सोचे समझे कोई काम मत करो। कबीरदास जी महाराज के घलो कहना हे गा, हव, "बिना विचारे जो करे सो पाछे पछताए, अउ काम बिगाड़ो आपने जग में होत हँसाए।" सियावर रामचंद्र की। बिना विचारे कोई काम नहीं करना चाहिए। विचार के एक सुंदर बात बतावँव आप मन ला। श्री बालक दास मानिकपुरी जी सह परिवार की ओर से 101 रुपये द्रव्य दान भाव पुष्प समर्पित होय हे। अउ घनश्याम निषाद जी पंच हैं आप, आपकी ओर से भी 21 रुपया भगवान के पावन चरणारविंद में समर्पित करे। बहुत बहुत साधुवाद, मंगल कामना, भगवान आपके हर मनोकामना पूर्ण करे। नोहरी ध्रुव सह परिवार की ओर से 21 रुपया अभी अउ भेजही, बोहनी होत हे। हाँ, तो वो मोरो गिराहिक ला बनाहूँ त तो। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। हाँ, एक बार जोरदार ताली बजा दो। एक सुंदर विचार के बात बतात हूँ मैं आप मन ला। हमर डहर एक ठा गांव में देवारी के सीजन चलत रहिस, देवारी के सीजन चलत रहिस ना, ये तो फेर आने वाला हे, 5-7 दिन, 8-10 दिन के बाद फेर आने वाला हे। देवारी के सीजन चलत रहिस हे, त देवारी के सीजन में दू झन टूरा मन कस काम करिस बतावँव। दू झन टूरा मन हा, दू झन टूरा मन हा लरी वाला फटाका नहीं आथे, बड़े वाले, उ फटाका ला बराती में फोड़थे वो, फड़फिट फैया, सुकुरदुम हो जाथे। बराती में फोड़थे, ती वाला फटाका ला कुकुर के पूछी में बांध दिस। कुकुर के पूछी में बांधिस नहीं, तहाँ थौली माचिस ले निकालिस, माचिस ले निकाल के फट ले माचिस ला मारिस। माचिस ला मारिस तहान जब फटाका चालू होइस फूटे के, फट फिट रट फिट जग बिग झमा झम, फटाका फूटे के चालू होइस। जब कुकुर भागे, पल्ला भागे के इतना भागिस, इतना भागिस, अब एक झन के खरही में जा खुसर। खरही रचे रहाय अंदर में का। पहिली जमाना में सियान मन रचे, अब तो डायरेक्ट हार्वेस्टर से सीधा मंडी जात। त पहिली जमाना में होय उसने खरही रचे रहाय, वो कुकुर ह ऊंचे गोधा बना रहे, ऊंचे खुसर गे, हाँ, ऊंचे खुसरिस नहीं। तहन वो रनाय पेरा, अउ रनाय पेरा त वो भर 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 आगी लग गे। आगी लगिस तहान कुकुर के जतका परिवार हे ते मन ह सब सकला गे। जब भूंके चालू होइस कथव नहीं, अब सब ला अपन अपन परिवार के, हव, मोह माया रथे गा, सब ला अपन अपन जी के डर रथे अउ सब अपन अपन परिवार के प्रति भाव रखथे। बेंदरा ल देखे हो, एक ठक बेंदरा ह लाइन में चटक जथे त पूरा, ते कहीं नहीं करत रहबे, जबरन के कल ऐसे खजवाही अउ तोला चिल्लाही। अब बेंदरा के एक ठा जोरदार पॉइंट देखे हो तुमन सब झन, तोरे बखरी में रही, तोरे चना नित लौकी ल खाही, मखना ल कोकम दिही, अउ तोला कइसे कही? कइसे? तोरे बखरी म रही, खीरा ल टोर दिही, अइसे खात रही, अब ते चल देबे नहीं। कइसे? अउ एक कना कहीं नहीं कभी नहीं, तहन अइसे करे धरथे, अइसे, कइसे? मोला उसने करिस एक दिन, बखरी म रहेंव मैं, मोला उसने कहाथे, कइसे? महूं केहेंव, कइसे? तानी हो गेज ले हाथ स्माइल दिस अइसे। ओह कलबेंदरा हे, ओह कलबेंदरा। अब एक ठक भगवान के भगत बेंदरा रथे, ओह लल बेंदरा हे। अब बाकी हमन सब ढुल बेंदरा हन। प्रेम से वो राजा रामचंद्र की। तो उसने कुकुर के पूरा परिवार मन सकला गे एक जगह। अब कुकुर के परिवार मन सकला, जब भूंके चालू कर, कुकुरो मन के एक ठा पॉइंट रथे जोरदार। ते बस्ती में रेंगत रहे नहीं, ते कहीं च नहीं करत रहा। एक ठा खा, ते चुपचाप रेंगबे नहीं, जबरदस्ती भूंकथे वो। हाँ, अब वो ना खखवाहा वाला रथे, एकदम खखवाहा टेंशन, हाँ। वो ह मुड़ी भर ला निकाले रही मुहाटी ले, अउ तोला डरवाही भर। वो कइसे कही? एहा खखवाहा वाला, डरवाही भर। एक ठक टेंशन हा वाला रथे, मानसिक टेंशन हा। वो हा, ए बस सत्तीच वाला रथे। ये दे। अउ एक ठक पीला वाला रथे, पीला वाला हा, वो हा एक सूटी मार देबे नहीं तहन वो हा। वो हा पीला वाला वो टेंशन हा। अब एक ठक एकदम सरकारी वाला रथे, लेब्रोडॉर कथे अंग्रेजी म ओला, बुलडॉग, ए दे पोसे हे। ए हा अपन शैम्पू म नी नहाय, पर ओला शैम्पू म नहाथे। ए दे, हव। अब वो ह ना ठंडा के समय आथे ए दे, अब ठंडा के समय में वो ह ज्यादा ठंडा बाढ़थे तहन वो ह मतलब मोला कोई मतलब नहीं है कथे। मोर कोती ल मत देखो दादा हो, मैं नहीं हूँ। अउ एक ठक ह ना आखिरी में सियनहा कुकुर रथे, वो दे, आवाज ला सुन के आई घलो गे। वो दे। वो किक मारत हे। अउ आधा रात के चालू करथे, भगवान कसम ते सुते रहिबे नहीं, खटिया ल पल्ला उलन जाबे। हाँ, तोर मुहाटी के पाछू म ही, अउ आधा रात के ओकर शरीर में ठिकाना नहीं, एकदम ऐसे ऐसे करत रही, ए हड्डी भर ढांचा रही, शरीर में दम नहीं, वो चिल्लाही कइसे, आधा रात के ही, वो एकदम चालू करही, वो हा। अब ले ते सुते हस, ओकर तो पाछू म आके उसने करही, त ते ओकर बइठे रहबे गा। प्रेम से वो राजा रामचंद्र की। मैं भगवान से प्रार्थना करथों, कोनो अगले जनम में कोनो मोला इसने बना देबे, कोनो कुकुर माकर बनाई भी दे, त गांव वाला मत बनाबे। एक कौरा खाए बर नहीं मिले, बिकट मार पड़थे। टेम्पा टेम्पा मार देथे। बनाना रही ना, त सरकारी वाला बनाबे, ताकि 80 लाख के BMW कार में किंजरो अउ VIP जगह रहो। हाँ। अउ कोनो बइला भैंसा बना देस ना, त बइला भैंसा बना देस ना, त बइला नांगर जोते वाला मत बनाबे। एक कांवरा पेरा खाए नी मिले भइया, हरियर लौठी मुदरथे, भदाभद मारथे। हाँ, बनाना रही त गोल्लर बनाबे, ताकि काकरो भी धनहा म जात बफर सिस्टम चालू रहे। अब बस्ती में रेंगो त जय भोले, खलखल ले धोले कि पाँव परे। प्रेम से बोल शंकर भगवान की। एक बार जोरदार ताली बजा दे। हाँ, ये बात है। तब गांव में चमाचा मीटिंग सकलई। वो कहाँ, वो आगी लगे रिहिस ना, तब पूरा वो कुकुर भुंजा गे, आगी पूरा लग गे, पिलर ही तहू मन गए, गांव में चमाचा मीटिंग सकलई, 40,000 रुपया वो टूरा ल डांड़ दिस। गलती काय के? एक कनक के गलती है। कुकुर के पूछी में फटाका ला बांध दिस, बस अतकीच गलती है। त कोई भी काम ला करे से पहिली विचार कर लो, सोच लो, विचार कर लो, ओकर बाद काम करना चाहिए। हनुमान जी के संदेश, कपि मन किन्ह विचार, विचार करिस ओकर बाद निष्कर्ष निकालिस, छोटे बना के लंका म प्रवेश करहूं भैंसा मुंदियार के बेरा। मुंदियार मन चार भाई होथे, अंधियार, मुंधियार, भैंसा मुंधियार, हाथी मुंधियार, चार भाई होथे एहू मन। त भैंसा मुंधियार के मेर जाहूं, ताकि कोनो देख मत सके, अउ देखही नहीं, मैं अपन काम में सफल होहूं। त छोटे से रूप बना के, अति लघु रूप धरौं निसि नगर करौं पैसार, छोटे से रूप बना के हनुमान जी लंका में प्रवेश करिस, अउ लंका में प्रवेश करते हुए आगू बढ़िस, अउ आगू बढ़िस ना, त ओला कोन देख डरिस? ओला कोन देख डरिस? ओला देख डरिस। हाव। ओला कोन देख डरिस? लंकनी ह। लंकनी कथे, "या चोर नहीं तो चोरी करे बर जात हस। मोला नहीं जानही कथस, इहाँ जतका चोर रथे तेला मैं खाथों। मोर मारे तहूँ नहीं बाँच सकस, ते कइसे बच के जाबे?" हनुमान ला सब चीज अच्छा लगिस, चोर किहिस ते ठीक नहीं लगिस। देख गा, चोर आदमी, चोर कबे त सही जाही। अउ अच्छा आदमी ल तेहा ईमानदार आदमी हे। हनुमान कथे, "मैं चोर असन दिखथों धुन चोर के पता लगाने वाला सिपाही असन दिखथों?" ते कथस, "लंका में जतका चोर रथे तेला मैं खाथों," कथस लंकनी। त बता, दुनिया के सबले बड़े चोर तो तोर लंका में भरे हे। जे जगत के जग जननी आदि शक्ति परा अम्बा सीता मैया ला हरण करके लाने हे, चोरा के लाने हे, त सबले बड़े चोर तो तोर लंका में भरे हे। अभी तक ते काय करत हस? अभी तक तो खा डरना रहिस तोला। अतका बात ला सुनिस तहन लंकनी मुंह कान ला सकेले बर धर लिस, अम्मट खाए बरोबर। हाव। तब हनुमान जी कथे, "पहिली चोर तो तोर लंका में भरे हे, दुनिया के सबले बड़े चोर।" अतका बात ला सुनिस तहन ना, लंकनी डकमका गे। हनुमान हा उठाइस अपन डेरी मुटका ला, अउ डेरी मुटका ला उठा के लंकनी के नकसुर्रा में फड़ाक ले मारिस। जइसे नाक ले परिस नहीं, इहाँ से रुधिर प्रवाहित हो गे, खून के धारा। हाँ, जेला परथे हनुमान के मुटका, ओकर छाती होथे कुटका कुटका, अउ जेला परथे हनुमान के गदा, वो कथे हाय ददा, ददा बबा सिहर डरथे। हाँ, हनुमान के मुटका हे ना, अउ हनुमान जेन जेन ला मारथे ना, मारो गा, मार, मारो, मुटका के प्रहार होना चाहिए, पर मार के लिए नहीं, सुधार के लिए। मानस में पांच झन ला मुटका मारे हे हनुमान जी हे, लेकिन ना, हाँ, मरे एको झन नहीं हे। हाँ, सुधार होना चाहिए जीवन में। चलो एक भजन की यात्रा करो। श्री राम। बोल राजा रामचंद्र की जय। मन के मति मत चालियो, मन के मते मत चालियो, भाई मन की लंबी दौड़। मन लोभी मन लालची, मन चंचल मन चोर। बोलो राजा रामचंद्र भगवान की जय। आओ कीर्तन के साथ भजन करथन। आपो मन मीठी मीठी ताली के सेवा देवत ये भजन में सहयोग प्रदान करव। आना भक्ति म मन ला लगाथन जी, गाके सब झन सीताराम। दीदी मैं कहत हौं सबला, भैया मैं कहत हौं तोला, मानी जा गा मोरो बात, गा ले तैं हा सीताराम। हे गा ले सीताराम। ए, आ ना भक्ति मा मन ला लगा ले वो, दे दे गा ले सीताराम। आ ना भक्ति मा मन ला लगा ले गा, भैया गा ले सीताराम। जिंदगी के डोर भैया कब टूट जाही गा, माटी के काया हमर माटी मिल जाही गा। जिंदगी के डोर भैया कब टूट जाही गा, माटी के काया हमर माटी मिल जाही गा। दीदी मैं कहत हँव तोला, भैया मैं कहत हँव तोला, मान जाओ मोरो बात। गा ले भैया सीताराम। जय जय श्री राम, जय जय श्री राम। सब लगाना है सीताराम। आ ना भक्ति मा मन ला लगा ले वो, दे दे गा ले सीताराम। आ ना भक्ति मा मन ला लगा ले वो, दे दे गा ले सीताराम। का लेके आए दीदी, का लेके जाबे वो, खाली हाथ आए तेहा, खाली हाथ जाबे वो। हाँ, का लेके आए दीदी, का लेके जाबे वो, खाली हाथ आए तेहा, खाली हाथ जाबे वो। आ ना तैं हा सुमिरन कर ले, आ ना तैं हा सुमिरन कर ले, हो जाबो भव ले पार। गा ले दीदी सीताराम। बोलो जय जय श्री राम, जय जय श्री राम। आ ना भक्ति मा मन ला लगा ले वो, दे दे गा ले सीताराम। आ ना भक्ति मा मन ला लगा ले वो, दे दे गा ले सीताराम। दीदी मैं कहत हँव सबला, भैया मैं कहत हँव सबला, मान जा गा मोरो बात। गा ले तैं हा सीताराम। आ ना भक्ति मा मन ला लगा ले वो, दे दे गा ले सीताराम। आ ना भक्ति मा मन ला लगा ले वो, दे दे गा ले सीताराम। भैया गा ले सीताराम, दीदी गा ले सीताराम, भैया गा ले सीताराम, दीदी गा ले सीताराम, भैया गा ले सीताराम। बोलो जय जय श्री राम। जय जय श्री। प्रेम से बोल हनुमान जी महाराज की जय। आदरणीय सज्जनों, हनुमान जी महाराज छोटे स्वरूप बना के लंका में प्रवेश करिस। लंकनी ल मुक्का के प्रहार करिस। लंकनी ह मरे नहीं है, जिंदगी और मौत के बीच में फासला काटत लंकनी ह ओ जगह अपन आप ला संभालिस। अब संदेश का हे? हनुमान जी मुटका मारिस। मुटका काय के? ज्ञान के मुटका हे। अउ हनुमान जी लंकनी के जीवन में का बन के आइस? बोले, गुरु बन के आइस। अउ गुरु के अर्थ काय? गु याने अंधकार, रु मतलब प्रकाश, जो अंधकार से प्रकाश की ओर ले जाए, उसी का नाम है गुरु। अउ जेकर जीवन में गुरु आ जथे ना, संत के आगमन हो जथे, ओकर जीवन में भगवान के आगमन हो जथे। हाँ। रामायण के बहुत अकन पात्र ल देखो आप। सबरी के जीवन में गुरु आइस, तो परमात्मा राम अउ लक्ष्मण सबरी माता ल मिल गे। जीवन में कभू नहीं सोचे रहिस सबरी कि मोला भगवान ह मिलही। काबर ओ अधम जाति के रहिस, भिल्ली जाति के, नहीं सोचे रहिस। पर गुरु के वचन में, सदगुरु बैद वचन विश्वासा, गुरु के वचन में सच्चा विश्वास कर दिस। अउ गुरु के माध्यम से परमात्मा ला पाए जा सकथे। सुग्रीव जीवन में सोचे रहिस कभू? तुमन बइठे हो सबो झन बताओ। सुग्रीव हा एको दिन अगरबत्ती जलाए रहिस गा? अगरबत्ती जलावंव का राम, अइसे एको दिन सोचे रहिस? एको दिन अगरबत्ती नहीं जलाए, एको दिन पूजा पाठ नहीं करे, एक आध दिन आराधना साधना नहीं करे। पर सुग्रीव के ओकर जीवन के भाग्य ल देखो, भगवान हा संवत ओकर कर मिले बर ऋषमुख पर्वत में हनुमान हा दोनों झन ल बइठार के वो सुग्रीव कर भगवान के दर्शन करा दिस जी। काकर प्रताप हे? गुरु के प्रताप। हनुमान जइसे गुरु जेकर जीवन में हे, भगवान के प्राप्ति हो गे सुग्रीव ला। एक ठक अउ पात्र देखो आप, कोन? सुसैन बैद। सुसैन बैद ह कहूं सोचे रहिस कि मोला राम के दर्शन होही? खटिया म सुते सुते, खटिया म सुते रहिस, फट ले उहां उठ के देखथे नहीं, या मोर घर कहां से कहां गायब हो गे, इहां ले निकलिस नहीं अपन घर ले, त राम अउ लक्ष्मण ल पइस। त काकर प्रताप से हनुमान जइसे गुरु होइस ना, अउ जहां प्रकृति आते हैं तो बसंत सुधर जाते हैं, प्रकृति आते हैं तो बसंत सुधर जाते हैं, और संत आते हैं तो भगवंत आ जाते हैं, संत आते हैं तो भगवंत आ जाते हैं। ये जीवन के सूत्र हे। हाँ, प्रकृति से बसंत सुधर जथे, अउ जब संस्कृति, गुरु संत आते हैं तो हमर संस्कृति सुधर जथे। हाँ, अउ कुमारी बाई पंच हेमलाल प्रजापति जी, समीक्षा, वीणा, गायत्री, कविता, प्रयांश सह परिवार की ओर से 50 रुपये द्रव्य दान भाव पुष्प समर्पित है। इतवारी निषाद राज जगन्नाथ मंदिर वाले सह परिवार की ओर से 21 रुपया और श्री चंदन ध्रुव जी 10 रुपये भाव पुष्प समर्पित है। बहुत बहुत साधुवाद। मंगल कामना। पशु पक्षी के पिए ले सरिता घटे न नीर, दान करत धन न घटे, कह गए दास कबीर, कह गए दास कबीर। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। त हनुमान ह लंकनी के जीवन में गुरु बन के आइस, अउ गुरु के आगमन होइस ना, मुटका मारिस ते ज्ञान के मुटका हे, अउ लंकनी के नाक से जे खून बहिस ते काय? विकार रूपी खून हे। विकार रूपी खून। हमर जीवन में कई प्रकार के विकार हे। हाँ, जब जीवन में गुरु के मार पड़ जथे ना, ज्ञान के मुटका पड़ जथे, त रक्त ह विरक्त हो जथे। हाँ, अउ राग ह अनुराग में परिवर्तित हो जथे। अतका समय तक लंकनी ल बहुत राग रिहिस। हाँ, अउ जीवन में राग ह बहुत खतरनाक होथे। जइसे पक्षी में काग बड़ा खतरनाक होथे, पशु में बाघ बड़ा खतरनाक होथे, महीना में मांग बड़ा खतरनाक होथे, तिहार में फाग बड़ा खतरनाक होथे। सब तिहार में लेबे अउ होली तिहार में लेबे। हाँ, ड्राम ड्राम बनाय रथे सामग्री। त तिहार में फाग बड़ा खतरनाक होथे, महीना में माघ बड़ा खतरनाक होथे, पक्षी में काग बड़ा खतरनाक होथे, पशु में बाघ बड़ा खतरनाक होथे, बड़े आदमी के धाक बड़ा खतरनाक होथे, जैसे निरमा के झाग बड़ा खतरनाक होथे। गणित में जोड़ना घटाना सरल हे, भाग ह बड़ा खतरनाक होथे। वैसने हमर जीवन में राग बड़ा खतरनाक होथे, अउ जब राग ह समाप्त होथे, तब भगवान के चरण कमल में अनुराग के प्राप्ति होथे। एक बार जोरदार ताली के साथ सम्मान। हम सबके जीवन में जे दिन हमला भगवान के प्रति अनुराग होगे, बिनु सत्संग हरि कथा तेहि बिनु मोह न भाग, अउ मोह गए बिनु राम पद होई न दृढ़ अनुराग। जब तक दृढ़ अनुराग होगे हमर जीवन में, तो समझ जाओ परमात्मा के कृपा होही। हाँ। अउ जब राग खतम होथे ना, त जीवन में का आथे? जीवन में वैराग्य के प्राप्ति होथे। वैराग्य के। हव। हमन का कहथन, जब तक हमर जीवन में राग हे, मोह हे, माया हे, माया से लपटाए हन, त सब झन का कहथन, मोर घर, मोर दुआर, मोर खेत, मोर कार, मोर पुत्र, मोर परिवार, मोर बेटा, मोर बेटी, मोर नाती, मोर पंथी, मोर टुल्लू पंप, मोर कुकरी फारम। सब झन कहथे नहीं उतरे। हैं? वो तो देखथव भगवान कसम में नहीं, जेला हमर कथन तेला हमन नहीं, हमर नहीं कहन। त गा, जेला नहीं होय हमर तेला हमन कथन। हव, कभू भजन अभी नवरात्रि चलत रहिसे, एको दिन गाय हो कोनो? दुर्गा है मेरी माँ, अम्बे है मेरी माँ। एको दिन गाय हन, गात हन। त आजकल हमन उल्टा पुल्टा गात हन, ये बखरी मेरो है, ये डोकरी मेरो है। वो डोकरी कहात रहा एक झन, डोकरी मरे के लइक हो गे हे। हव, नंदिया आ कहात हे, घर जा कहात हे, ते डोकरी काय कहात हे, मैं तोला अब्बड़ मया करथों डोकरा। चुप। डोकरी कहात हे, मरे के लइक हो गे हे, ते काय कहात हे डोकरा, मैं तोला अब्बड़ मया करथों डोकरा। त कइसे करबे आप? त ये राग हे ना, सब मोह माया में सब फंसे, तेकर नाम से सब दुख के कारण हे। का गा? हे, तोर अउ मोर हे, लेकिन कब तक? एक सीमा तक। आदमी सीमा में रहे तो अच्छा हे भैया। अब सीमा से मान ले जाए, मैं कहूँ, ये बेंजो मोर नहीं होय कहिके, त एला धर के तुमन लेग जाहू, ये सुसवा जाही। त एकर हरे, लेकिन कब तक? एक सीमा तक, एक समय तक। हाँ, सीमा में रहिसे सीता मैया ह, तब हरण नहीं होइस। सीमा से कनक ला मर्यादा से, मर्यादा के रेखा ले कनक पार करिस तहन हरण हो गे। त सीमा तक रहा कोई भी चीज ह गा। अउ राग हमर जीवन में बहुत खतरनाक, वो राग लंकनी रहिसे। अब जब मुटका परिस हनुमान जी के, राग खतम होइस, भगवान के चरण कमल में अनुराग हो गे। अब का कहाथे लंकनी ह? देखव नयन राम कर दूता। आज मोर जीवन के सौभाग्य देखो, आज मैं दोनों नेत्र से भगवान राम के दूत के दर्शन करत हंव। अब बढ़िया करेस मोला मारे ते, अइसे कहाथे लंकनी ह। देख, कोनो ल मारबे त बढ़िया करेस कही का? ते मोला मारे हस ना दू मुटका, मैं तोर ले कमजोर हूँ, चार मुटका दूहूँ तो। मारे बर बदला ले बर नहीं छोड़े आदमी आजकल। तब ते बढ़िया करेस महाराज, मोला मारेस त आज मोर जीवन के राग सुधर गे, मोला सत्संग हो गे कहाथे लंकनी ह। अब का सत्संग हो गे? त तुलसीदास जी रामायण में लिखे हे, तात स्वर्ग अपवर्ग सुखा, अउ धरी तुला एक अंग, तूल न ताही सकल मिली, जो सुख लव सतसंग। सियावर रामचंद्र की जय। त जीवन में संसार के सब सुख ह तराजू के एक तरफ रख दिया जाए अउ लव निमिष मात्र के सत्संग के सुख ला एक तरफ रख दिया जाए, तो संसार के सब सुख के आगू में ये लव निमिष मात्र के सत्संग के जे सुख हे, वो तराजू के एक पलड़ा में भारी होही कहा। हाँ, संसार के सब सुख, भौतिक सुख, लौकिक परलौकिक सुख, सब एक तरफ। अब ये अभी बइठे हन ते काय, इही ह सत्संग का वो? सत्संग कई प्रकार के हे भाई। देखो, ये राम रामायण के जगह में बइठे हन ते इहिचे गाना बजाना होत, भजन कीर्तन होत, इही सत्संग नहीं होय। घर में तोर सत्संग चलत हे, माता पिता के सेवा करत हस, वो हरे सत्संग। महतारी ला, बूढ़ी माई ला, सास ला, ससुर ला पानी देथस, सेवा करत हस, भोजन देथस, वो हरे सत्संग ना। गरीब के ऊपर दया करके ओला एक निवाला खाए बर दे देथस, वो हरे सत्संग। परहित सरिस धर्म नहीं भाई, पर पीड़ा नहीं अगमाई, वो हरे सत्संग। गौ माता के सेवा करत हस, वो हरे सत्संग। दूसरा के आँखी ले आंसू निकलत, तेला पोंछत हस, वो हरे सत्संग। सुंदर दूसरा ला दशा अउ दिशा निर्देश देथस, सुंदर धर्म के मार्ग म चलाए बर सिखोथस, वो हरे सत्संग। ये हरे सत्संग। अउ आज हमन अतका सत्संग करत हन, अतका सत्संग करत हन, अतका सत्संग करत हन, मनमाने शंकर भगवान में जाके पानी रुकोथन। हव। जय भोले, खल खल ले गंगा जल में धो ले महाराज। मनमाने रुकोथन। एक लोटा जल सब समस्या खल। लेकिन एक ठक बात अउ कहूं मैं, हव, ते रुकोथस अच्छा बात हे, पर ते तोर घर में सास ला, ससुर ला, ये दुनिया के एकदम कड़वा सत्य बतात हंव मैं। अभी ना ये कलयुग में चलत हे। सास ला, ससुर ला, सियनहिन दाई हाबे तेला एक लोटा पानी नहीं दे सकत हन, उहां जाके मनमाने पानी रुकोथन, समस्या हल होही। कहां से होगा समस्या के हल, जब मन में भरा है करोड़ों छल? जब कर्म करोगे काला, तो क्या फल देगा ऊपर वाला? हैं? ये बात हे गा, एला समझो, मोर निवेदन हे। हाँ, अच्छा बात हे, नवाचार करे हे आदरणीय मिश्रा जी ह, जगह जगह प्रचार प्रसार चलत हे, शिव भक्ति बाढ़ गे हे, लेकिन हाँ, ये घर के दई प्रसन्न होगे नहीं, महतारी ह, हाँ, तहन फिर झन पूछ, ओ भगवान ऑटोमेटिक प्रसन्न होगे। ये भी जीवन में लाव ओकर संगे संग में, तब हमन रामायण सुने के सार्थकता सिद्ध होही भैया। तग इहां 9 दिन ले नवरात्रि, अभी नवरात्रि चलत रहिसे, 9 दिन ले नवरात्र माता जी ल मनात हन हमन। हव, मनमाने पूजा करत हन, पाठ करत हन, दान करत हन, भोजन भंडारा के व्यवस्था करत हन। ते भंडारा कतको व्यवस्था कर जी, अच्छा बात हे, लेकिन तेहा एक झन मंगइया ला भोजन नी कराय, घर के तोर सियनहिन दई ला, सास ससुर ला भोजन नी देस, त तोर भंडारा करे से कोई मतलब नहीं। हव, दान करत हस, करोड़ों रुपया के दान करत हस, हजारों रुपया दान करत हस, मंदिर के बाहर में बइठे एक झन ला दान नी करे से, कोनो बइठे भिक्षुक, त तोर उहां दान करे से कोई मतलब नहीं। कतको ते घी के दिया जलात हस, सियनहिन दई के घर ले अंधियार ले निकाल नी सकत हस, हाँ, त तोर वो उहां कतको ते ह दीपक जला, कोई सार्थक होने वाला नहीं है। हाँ? अउ उही आदमी मन कस काम करथे बताओ, चिकमिकी ल बांध के वैष्णो देवी की यात्रा करथे, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है, जा मरबू उलन खटोलन। चिकमिकी बांध के उही मन जाथे, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है, पथरा बुलाही वो। सबले बड़े देवी देवता माता पिता घर में हे, सेवा नहीं कर सकत हन हमन। हाँ, ये बड़ा दुख के बात हे भाई। नहीं गा, मनमाने भजन करत हन छत्तीसगढ़ी में, मोर दुर्गा दुलौरिन, मोर दुर्गा दुलौरिन वो, तैं टेम्पा धर के आबे। इसने मन बर टेम्पा म ठठाक माता कथों। अंते तंते करम करबे त नहीं बने ना। नहीं गा? हाँ, मैं एक ठक बात कहूँ, कोई रोजा रखता है तो कोई 9 दिन तक उपवास रखता है, कोई रोजा रखता है तो कोई 9 दिन तक उपवास रखता है। जन्नत उन्हीं को मिलती है जो माँ बाप को अपने पास रखता है, जो माँ बाप को अपने पास रखता है, जो माँ बाप को अपने पास रखता है। जिस घर में माँ बाप हंसते हैं, वहीं मेरे राम बसते हैं। तब भगवान प्रसन्न हे ना। घर के माता पिता, दाई ददा, इही मन तो संसार हे। माता पिता के चरणों में चारों धाम हे कथे नहीं। माता पिता के चरण में चारों धाम। हव, तीन ठक चीज ल ना साधारण मनुष्य मत समझो, मैं बतात हंव। तीन ठक चीज जीवन में, मंच में, व्यास मंच में बैठ के जीवन में जीवन उपयोगिता बात करहूं एक। का? तुलसी वृक्ष न जानिए गौ न जानिए ढोर, माता पिता गुरु को मनुष्य न जानिए, ये तीनों नंद किशोर सियावर रामचंद्र की। तुलसी ल ते साधारण वृक्ष मत जान भैया, पेड़ पौधा मत जान। तुलसी काय? तुलसी हा भगवान ला बहुत प्रिय हे। हाँ, जगह जगह विज्ञान में देखत हो, शास्त्र मन में पढ़त हो, जतका हमर गोली, दवाई, सिरप, पानी बनत हे ना, सब में तुलसी मिश्रित रथे। ऑक्सीजन 24 घंटा, ये दुनिया के एकमात्र ऐसे पौधा हे तुलसी हे, जे 24 घंटा ऑक्सीजन देथे, दूसरा पेड़ हे 24 घंटा नहीं दे। हाँ, वो ऑक्सीजन दिही, कार्बन डाइऑक्साइड दोनों के आवाह प्रवाह रथे, पर तुलसी में कार्बन डाइऑक्साइड नहीं रहय, सिर्फ ऑक्सीजन दिही। हाँ, अउ तुलसी मैया पद्म पुराण में एक सुंदर बात के उल्लेख करे हे। तुलसी कोनो मर गे आदमी, ओकर लाश में नानकुन तेहा पूरा तो लकड़ी नहीं मिल सके तुलसी के, त नानकुन ओकर छोटे से टुकड़ा ल भी डाल देबे तुलसी के, तब मरने वाला, अब वो तुलसी टुकड़ा डालने वाला लकड़ी के, ये दोनों झन जीवन के भव बंधन से मुक्त हो जथे, आवागमन से छूट जथे, जीवन में ओकर दोबारा नहीं हो। एक बार जोरदार ताली बजाओ। ये तुलसी के महिमा हे। हाँ, अउ तुलसी के माला पहिने हस ना गला में, अउ कोनो स्नान करत हस, अब स्नान करत हस तो शरीर में पूरा प्रवाहित होथे नी। समस्त तीर्थ के, संसार में जतका तीर्थ हे, ओकर स्नान करे के पुण्य लाभ प्राप्त होथे। एकरो बर जोरदार ताली बजाओ। हाँ, त तुलसी के माला धारण करना चाहिए, तुलसी के महत्व हे भाई। हाँ, भगवान ला बहुत प्रिय हे। हनुमान जी महाराज ह इही काम करिस। तुलसी देखिस हे लंका में गिस त, नव तुलसी का वृंद देख हर्ष कपिराय। तुलसी के वृक्ष ल देख के प्रसन्न हो गे हनुमान जी, लंका में गिस त। एक और सच्चा बात, यदि हमन तुलसी के माला ल नहीं पहिनन, हमन काला पहिनथन? सोना चांदी हीरा मोती जड़े हे जवाहरात, तेला पहिनथन। हव, अउ पहिने के स्टाइल बतात हंव, कइसे? एमे पहिने हन मान ले जाए, त आन दिन अइसे पहिने रही, एदे मोर कोती देखो, प्रैक्टिकल करके बतात हंव, आन दिन अइसे पहिने रही, एदे जोरदार, एदे, एला मस्त, एदे अइसे। अउ जे दिन लटकन पहिने रही नी, ते दिन अइसे एकदम जोरदार, एदे, एदे अब दिखत हे, अउ जोरदार अइसे जात हे, एदे। कहाँ जाथस बहिनी? पानी जात हंव बहिनी। कहाँ जाथस बहिनी? एदे, एदे। अब कतका के तोरे सोना पहिने ते ह? झन पूछ बहिनी, आगी लगत हे कथे, त आगी लगत ले कार पहिनत हस ओ? वो जर जही। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। हाँ, जोरदार भाई। तुलसी की माला, सोना चांदी की माला यदि पहनोगे तो उस पर चोर की नजर रहेगी। सोना चांदी की माला पहनोगे तो चोर की नजर रहेगी, और यदि गले में तुलसी की माला पहनोगे तो उस माखन चोर की नजर रहेगी, उस माखन चोर की नजर रहेगी, उस माखन चोर की नजर रहेगी। ये तुलसी की महिमा है भैया। त तुलसी ल वृक्ष मत जान, अउ गाय ल पशु मत जान। हव, 33 कोटि देवी देवता गौ के अंदर विराजमान रथे। गावो विश्वस्य मातरः कहे गे शास्त्र में। हव, त गौ विश्व की माता हे, ओला पशु मत जान। आजकल हमन गाय गरू कह देथन, गाय ह जे दिन गरू हो जाही, ये दिन वो सृष्टि के पतन हो जाही। हव, त तुलसी वृक्ष मत जान, गाय ल पशु मत जान। एक निवाला एक रोटी गाय के लिए निकलना चाहिए, मैं निवेदन करत हंव। अब माता पिता अउ गुरु, ये तीनों झन ल ना साधारण मनुष्य मत समझ। ये तीनों झन कोन हे? ये तीनों झन ह नंद किशोर की। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। तग त जीवन में सब संदेश मिलत हे एक ठक। चलो एक ठक भजन के यात्रा करन। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। श्री राम। काल डसे तुरंत मरे, सांप डसे मर जाय। अरे नारी जिसको डस दिया तो जियत भर तड़पाय। प्रेम से बोल भरत प्रिय राम चंद्र की जय। हरि भक्ति मा ये दीदी मोर काया तर जाही ना, काया तर जाही ना। हरि भक्ति मा ये दीदी मोर काया तर जाही ना। हरि भक्ति मा ये दीदी मोर काया तर जाही ना। तुलसी के बानी राम कहानी, तुलसी के बानी राम कहानी, मन ला लुभाए ना। हरि भक्ति मा ये दीदी मोर काया तर जाही ना। प्रभु भक्ति मा ये दीदी मोर काया तर जाही ना। जय हो। दुनिया हे माया बजरिया, सबके मन भरमाए ना। भवसागर ले पार करे बर, मन मा प्रभु ला बसा लेना। हाँ, ये दुनिया हे माया बजरिया, सबके मन भरमाए ना। भवसागर ले पार करे बर, मन मा हरि ला बसा लेना। मन मा बसा ले, दिल मा बसा ले, सुन ले संगी राम कहानी, काया तर जाही ना। प्रभु भक्ति मा ये दीदी मोर काया तर जाही ना। प्रभु भक्ति मा ये दीदी मोर काया तर जाही ना। तुलसी के बानी राम कहानी, तुलसी के बानी राम कहानी, मन ला रमाए ना। आओ। दीदी मन मीठी मीठी ताली नइ बजावत हे आधा झन। ठीक है दीदी, सबसे निवेदन है भाई, मीठी मीठी ताली बजाते रहो। अउ कहिबो, भक्ति के बांधे डोरी गा ए भैया, मन मा बसा ले हरि ला, मन मा बसा ले हरि ला, मन मा बसा ले हरि ला, ए दीदी, मन मा बसा ले जोगी ला, मन मा बसा ले जोगी ला। भक्ति के बांधे डोरी गा ए भैया, मन मा बसा ले हरि ला, मन मा बसा ले हरि ला। जय हो। ये दुनिया हे माया बजरिया, माया म तैं बंधा गे वो। काल दीने राम भजन ला, मानुष तन ला तैं पाके वो। हाँ, काल के तैं आए जगत मा, काला लेके तैं जाबे वो। मुट्ठी बांध के आए हस तैं हा, मुट्ठी बांध के जाबे वो। सुन ले दीदी राम कहानी, सुन ले भैया राम कहानी, मन भरमाए हा। हरि भक्ति मा ये दीदी मोर काया तर जाही ना। हरि भक्ति मा ये दीदी मोर चोला तर जाही ना। हरि भक्ति मा ये दीदी मोर काया तर जाही ना। हरि भक्ति मा ये दीदी मोर काया तर जाही ना। बोल सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। तात स्वर्ग अपवर्ग सुख धरि तुलय कंग, तुल न ताहि सकल मिली जो सुख लव सत्संग। संसार के सब सुख ह एक तरफ, अउ लव निमिष, निमिष मतलब ये पलक ल झपकथन ना, गणित के सबसे छोटे शब्द हे। ये पलक ल झपकथन ना, तेला निमिष कथे। एक घांव पलक झपकी ते सत्संग के सुख अउ संसार के सब सुख। त ये सत्संग में जेन बइठे हे ना, ओकर सुख सबले ज्यादा वजन होही कहना हे। हाँ, सत्संग के सुख। अउ तात स्वर्ग अपवर्ग, स्वर्ग के सुख, स्वर्ग के सुख अउ अपवर्ग के सुख। अपवर्ग मतलब मोक्ष, मुक्ति। हाँ, अपवर्ग में वर्णमाला में, हिंदी वर्णमाला में सब संख्या 26 ठक अक्षर हे, वो 26 ठक अक्षर के अलग-अलग वर्ग हे। अब प वर्ग में प, फ, ब, भ, म, ये ह वर्ग हे। प याने पतन, फ याने फल कांक्षा, म याने प, फ, ब, ब याने बंधन, प, फ, ब, भ, भ याने भय, अउ म याने मृत्यु। जहां ये पांचों ठक चीज ना हो, हाँ, आ लगा दे बेटा। त ये वो सुख हरे। हाँ, जे शिव कृपा के सुख हे, वो सुख, स्वर्ग के सुख, स्वर्ग में सुख हे गा? तुमन बताओ, स्वर्ग में सुख हे वो? स्वर्ग में सुख हवे? नहीं हे। स्वर्ग में अउ सबो झन ह न जानन, न सोचन, न समझन, फलाना राम स्वर्गवासी। जानत कोनो नइ जान, वो स्वर्ग गे हे कि नरक गे हे। स्वर्ग में सुख रतिस ना, त स्वर्ग के देवता इंद्र हा वो स्वर्ग लोक में अतका सुंदर सुंदर अप्सरा हे गा। उर्वशी, रंभा, मेनका, पुंजिकस्थला, अर्पणा, ये मन देवलोक के डांसर हे। देवलोक में उहाँ डांसर हे मन, अप्सरा हे। हाँ। ऊपर में घलो नाचा पार्टी हे भाई। देवलोक के डांसर, कामदेव त जोक्कड़, रति नजरिया, चित्ररथ पेटी मास्टर, अउ तबला ढोलक, हा हा हू हू, वो दे, वो हा हा, ये हू हू। गंधर्व मन, चित्ररथ पेटी मास्टर, वो ऊपर में घलो नाचा पार्टी। तग। ता वो स्वर्ग लोक रहवइया इंद्र देवता ह सुंदर सुंदर अप्सरा ल छोड़ के काकर करा आय रिहिस पता हे? अहिल्या करा। अहिल्या ऊपर नियत गड़िया रिहिस। त स्वर्ग में सुख रतिस त उहाँ ल छोड़ के इहाँ आतिस? स्वर्ग में सुख नहीं। हाँ। अउ उदाहरण समझन, स्वर्ग में यदि सुख रतिस ना, स्वर्ग में जीवन, मतलब जीवन मृत्यु के डर भय नहीं रतिस ना, त स्वर्ग लोक, बैकुंठ लोक के रहवइया भगवान विष्णु के प्रिय दू झन द्वारपाल, एक के नाम जय, एक के नाम विजय। जय अउ विजय ल ऊंचे ऊंचे श्राप मिल गे, बता। हव, तीन जन्म तक जा राक्षस होबे, सनक सनंदन, सनत कुमार, सनकादिक मुनि मन चार झन ब्रह्म, चार झन करोड़ों बरस, लेकिन देखबे त लइका के लइका, एकदम नान चिटिक दिखे ओमन। अब करोड़ों बरस होता, चारों झन श्राप दे दिस, भगवान से मिले नहीं देता, दुष्ट राक्षस जैसा व्यवहार करता है साधु संत के साथ, साधु का अपमान करता है, भक्त को भगवान से मिलने नहीं देता है, जाओ श्राप देता हूँ। हव, तीन जन्म तक राक्षस योनि में रहोगे। अइसे कहिके श्राप दे दिस। अब कहाँ रहय ओमन ह? क्षीर सागर बैकुंठ लोक के रहवइया हे, स्वर्ग लोक के रहवइया। सुख हे? स्वर्ग में सुख नहीं हे दादा। हाँ। त संसार के ना स्वर्ग के सुख, तात स्वर्ग, अउ अपवर्ग के सुख। तात स्वर्ग अपवर्ग सुख धरी तुलय कंद। तराजू में अइसे दोनों नाप, अउ लव निमिष मात्र सत्संग के सुख। अभी बइठे ते हरे। एकर वजन संसार के सबले बड़े सत्संग से ज्यादा, मतलब सबले बड़े संसार के सब सुख से ज्यादा होही कहना हे। ते नाम ले भजन करो, सुनो, समझो कथे वो। हाँ, एक घड़ी मतलब 24 मिनट, 24 मिनट हो सके भगवान के भजन कर ले, तोर जीवन के कल्याण हो जाही। 24 मिनट नहीं भर सकस, ओकर ले अउ आधा कर ले। 24 के आधा, 12 मिनट भज ले। 12 मिनट नहीं हो सके तो कर ले, वो आधा कर ले। 12 का आधा, 6 मिनट। 6 नहीं कर सके तो कर ले, वो आधा कर ले, 3 मिनट। ओतको नहीं हो सके, दिन भर में एक बार जब हाँसी उहाँसी लगही, हाय राम कहिके तोर जीवन के कल्याण हे। अब ओतको नहीं कर सकस, त फेर दुनिया में ते खइता हस। मैं कथों राम नाम के लूट हे, लूट सके तो लूट, अउ नहीं लूट सकत त फेर खटिया ल धसा अउ कलेचुप सुत। अउ का कर सकबे? नहीं, नहीं ले सकबे त कथों। हाँ, त जीवन में सत्संग बहुत जरूरी हे भैया। हाँ। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। त सत्संग के महिमा के बड़ा वर्णन हे गा। हाँ, एक सुंदर से बात बतात हंव मानस के। विश्वामित्र महाराज अउ गुरु वशिष्ठ, ये दूनों झन के नी पटे, एक दूसरा के मन, दूनों झन जानी दुश्मन, जानी दुश्मन। एक दूसरा के जानी दुश्मन ए मन। वशिष्ठ जी अउ विश्वामित्र, काबर विश्वामित्र लफड़ा कर दिस एक दू बार। अउ जब जब अयोध्या में आए ना, तब तब न कुछ न कुछ गड़बड़ करे हे। एक बार आइस त अच्छा काम करिस, एक बार आय रिहिस ना, तब वशिष्ठ मुनि के ओकर 100 झन टूरा मन ला घेंच ला काट दिस। हाँ, वशिष्ठ के 100 झन लइका के मुड़ी ल काट दिस। एक बार आय रिहिस हे, त हरिश्चंद्र, तारामती रानी, रोहित कुमार ला कांसी में भरे बाजार में बेचवा दिस। सपना में दान दे दिस, जा दान दे देंव कहिके। एक बार आय रिहिस त राम लक्ष्मण ला मांग के लेग गे। तीन बार आय हे अयोध्या में विश्वामित्र। त एक समय बाद सत्संग महिमा समझन। एक समय के बाद विश्वामित्र जी गुरु वशिष्ठ ला अपन जीवन के जतका तपस्या के फल भी सब प्रदान कर दिस, प्रसन्न होके, जा तोला दे देंव कहिके। त कोनो कहीं देत हे त तोरो कर्तव्य बनथे कहीं तहूं कुछु दे। वशिष्ठ मुनि काय कहि दिस? वशिष्ठ मुनि हा, ते मोला अपन जीवन के तपस्या के फल ल देस गुरुदेव, त जा जी महूं हा एक घड़ी के सत्संग के फल ल तोला देत हों कहि दिस। एक घड़ी सत्संग के फल। अतका बात ला सुनिस तहन विश्वामित्र महाराज भड़क गे। अरे, मैं अपन जीवन के पूरा तपस्या के फल ला तोला दे देंव, अउ ते मोला साधारण से छोटे से एक घड़ी के सत्संग के फल ला देथों कथस। त तोर एक घड़ी के सत्संग के फल के ज्यादा महत्व हे कि मोर जीवन भर तपस्या के फल के ज्यादा महत्व हे? ये बात के निर्णय कइसे होही? त ये बात के निर्णय करे बर दोनों झन कहाँ गिस पता हे? ब्रह्मा कर गिस। ब्रह्मा कर गिस, प्रणाम ब्रह्मदेव। या वशिष्ठ पुत्र, कइसे? विश्वामित्र जी आहे, का बात हे? बताइस महाराज, पिताजी, ये मोला जीवन के तपस्या के फल ल मोला दे हे, मैं ह एक घड़ी सत्संग के फल ल एला दे हों, त ये दूनों म सबले ज्यादा काकर फल हरे कहिस। ब्रह्मा देवता कथे, लइका के मोर वशिष्ठ के नाम लेथो त विश्वामित्र रिसाही, विश्वामित्र के नाम लेथो त लइका रिसाही। वशिष्ठ मुनि ह। त हाँ, एती देखना हो। अंते तंते देखथा। तेरा ध्यान किधर है? राम कथा इधर है। लइका रामायण में लान के चढ़ा दे। रामायण में नहीं लिखा है, बतात होते हैं, वो अलग शास्त्र पढ़े लागे, ध्यान से सुनो। त सुंदर ब्रह्मा देवता कथे, ये निर्णय करना मोर बस के बात नहीं होय भैया। त ये निर्णय करे बर तुमन ला क्षीर सागर में जाए लागही। अउ क्षीर सागर में कोन मिलही? श्री हरि नारायण भगवान विष्णु। बड़े जान शेष सैया, एती देखना हो सांप, होश ले करत। एक ठा सांप में थैली धर रथो, ये दे। पूरा धर के किंजरत रथो, सांप परिवार से हो ना। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। एती तेती किंजरत रथे यहू मन। त बड़े जान क्षीर सागर भगवान शेष नाम ठोस ले करे हे, अउ सांप ऐसे करे हे, लक्ष्मी मैया पाँव दबावत हे, जोरदार पाँव। तुमन ला संदेश मिलत हे बेटी माई मन ला। मैं लक्ष्मी हो बेटी हो, तहु मन लक्ष्मी हो। गृह लक्ष्मी, धन लक्ष्मी, वैभव लक्ष्मी, अउ तुमन लक्ष्मी हो। पति के चरण कमल के सेवा करत हो, तुहरो मन के कर्तव्य बनथे, तहु मन पति के चरण कमल के सेवा करो। अब बताओ ईमानदारी से, कोन कोन अपन अपन घर वाला के पाँव दबाथो, हाथ उठाओ। एक झन, दू झन, ढाई झन, बस हो। ओकरे सेती रामायण के आयोजन करत, समझन जानन, मर्यादा समझन, अइसे कहिके। हाँ। पति अच्छा अच्छा हे, चरण कमल ला दबाओ। अब पति पी खा के तमाशा करथे, घेंच ला मत दबाओ। उटपुटांग हो जाही। त लक्ष्मी मैया संदेश देवत, बेटी हो, पति चरण कमल के सेवा करो। अब एक ठक अउ संदेश, का संदेश? पति के जूठा भोजन नारी बर महाप्रसादी, पति के जूठा भोजन खाना चाहिए। अतका सन देथस, काली उपराहा अतका सन डार के दे देबे, छोड़ही हो। त ओकर थारी के हल्का से लो। अच्छा, पति के ला कहात हों भाई, जे तुमन ला देवी मानथे, अपन देवता बरोबर हे तेकर ला। अउ जे पी खा के एकदम लार वार ला वही चुचवा डरे हे, वो त जरहा पति हे। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। अउ ओसने ल थोरी कहे बाबा। त लक्ष्मी मैया संदेश देथे, बेटी हो, मैं लक्ष्मी हूँ, तो तहु मन लक्ष्मी हो, पति के सेवा करो। तब उहाँ विश्वामित्र अउ वशिष्ठ मुनि दोनों आगे, प्रणाम वासुदेवाय, आशीर्वाद। कइसे आहा, कइसे आहो जी? वशिष्ठ अउ दोनों झन मुनि मन कइसे पहुँचे हो? तब बताइस महाराज, ब्रह्मा देवता कर गे रहे हन, ए ह मोला अपन जीवन के सत्संग के एक घड़ी के फल ल मोला दे, अउ ए अपन जीवन के तपस्या के फल ल मोला दे। त ए दुनों झन में काकर फल ह जादा होही? तब विष्णु भगवान कथे, अरे छोटे से बात बर अतका दूरी आए का जरूरत रहिस? वो तुरंत निर्णय हो जातिस कथे। पिताजी नहीं कर सकों किहिस गा, तोर कर भेजिस हे। ते ह बड़े ददा, बड़े ददा आगे, बड़े ददा आगे, अइसे कथे, बड़े ददा आगे। नहीं गा? तब बड़े ददा आगे, ते बताबे अइसे किहिस, तब ना कस काम करिस पता हे? त विष्णु भगवान ह एकदम जोरदार बात बताइस। अब बात का हे? पहली नंबर में कोन ला भेजिस हे? पहली नंबर में विश्वामित्र महाराज ला भेजिस हे। विश्वामित्र महाराज ला कि जा, ते धरती लोक जाबे, पताल लोक, अब पताल लोक खाल्हे में अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, महातल, पताल, नाग लोक। वो खाल्हे में हे लोक। हाँ। त पताल लोक जाबे, धरती ल कोन बोहे हे? शेष नाग। त शेष नाग ला मोर नाम लेबे, ओला बलात हे कि बला के लानबे किहिस। विश्वामित्र गिस गा दगर दगर रेंगत। अब रेंगत गिस ना, त रेंगत गिस हे, तब कथे, या महाराज, आप आए, प्रणाम, अइसे किहिस गा शेष नाग ह, प्रणाम, प्रणाम। त तोला भगवान विष्णु बलाए हे, तोला जाए लागही क्षीर सागर में। तब शेष नाग काय कथे बताओं? शेष नाग ह कथे, अरे भइया, ये धरती के भार ला मैं अपन फन में बोहे हूँ, अब मैं ह चल दूँ, त ये भार ला कोन संभालही? तेकर ले एक काम कर, मोर आत ले तेहा ये धरती के भार ला बोही रह, मैं छोड़त हों, ते बोही के रखे रबे किहिस। तब वो ह कथे, एक कनक बोही देखा ना, ट्राई करके देखथों कि ना, बोही के देखिस गा। नी सकिस, एक कनक नी सकिस, चपका के मर जाही, दुनिया परलय हो जाही, तितिर बितिर हो जाही, नी सकों। अतेक बड़ ल तेहा दुनिया ल बोहे, ते सकहूं जी मैं ह? मोर में पावर नी ददा, नी सकों कि दिस गा। वापस लहुट के आ गे। विष्णु भगवान ल कथे, विष्णु भगवान ल किहिस, आगे जी, विष्णु भगवान कथे, आगे, विश्वामित्र कथे, आगे महाराज, कहाँ हे शेषनाग? वो ह तो अब धरती ल बोहे हों कथे गा, अब धरती ल बोहे हों कथे तब ओकर फन में हावे, त वो आहूं तब धरती ल बोही रबे, तब मोला आस बनही किहिस, त मैं नी सकेंव भाई, मोर में ओतका हिम्मत नहीं, मोर में साहस नहीं, पावर नहीं, नी सकेंव, आ गेंव। वाह, तो ओकर आए बिना निर्णय नहीं होय ना, वो निर्णय करही। अइसे कि विष्णु भगवान फांक दिस बात ला। तब वशिष्ठ मुनि ल भेजिस दूसरा नंबर। अभी कर समझना, वशिष्ठ मुनि गिस, वशिष्ठ मुनि उहीच बात ला किहिस, तोला भगवान विष्णु बलाए हे क्षीर सागर में, तोला जाए लागही। फेर उही बात ला शेषनाग किहिस, मैं धरती ल बोहे हों, ये मोर वजन ला ते थाम लेबे त मैं तुरंत चल दूहूं किहिस। वशिष्ठ मुनि कथे, "दे ना रे भाई, अब देखथों जी, वही के शक्ति सामर्थ्य रही, भगवान के कृपा रही, ओकर आशीर्वाद मिल जाही, कोनो मोर ऊपर दया कर दिही भगवान, त मैं हर रोक के देख सकथों।" इसी ना, वो बोही दीस गा वो धरती ला, अइसे बोही दीस एक हाथ में वशिष्ठ ह। अब वशिष्ठ बोहिस ना, अउ शेषनाग भगवान कर गिस। अब भगवान कर गिस तहन, "मोला बलास का प्रभु?" अइसे कथे। "हव, बलाय हों," अइसे किहिस। त विश्वामित्र असकटात हे बइठे बइठे, का, "ले आए ना गा, निर्णय करबे ते काकर पावर जादा हे, काकर फल जादा हे," अइसे किहिस नहीं। अब अइसने किहिस त निर्णय त होगे गा, अउ का हे? कहाँ निर्णय होहे गा? निर्णय त होगे गा, ये शेषनाग कइसे आहे? "ते गे रेहेस ना एकर पहिली?" "हव, मैं गे रेहेंव।" "त ते गे रेहे त का किहिस हे शेषनाग ह?" "ए धरती ल बोहे बर किहिस हे।" "त ते बोहे सके हस?" "नहीं।" "त ये आहे त कोन बोहे हे?" "वशिष्ठ बोहे हे।" "तब काकर शक्ति जादा होइस? तोर जीवन भर के तपस्या के फल काम आइस?" "नइ आइस।" "अउ तोर मतलब एक घड़ी के तपस्या के फल तोला दे रिहिस सत्संग के, सत्संग करिस ओकर फल तोला दे रिहिस हे, वो सत्संग के पावर ला देख, वो धरती रोक दिस। अब समझ जाई कर ले, ये सत्संग के महिमा कतका हे।" एक बार जोरदार ताली बजा। ये सत्संग में पावर हे। उही बात ला हनुमान जी महाराज कहाथे, हनुमान जी कहाथे कि लंकनी कहाथे, राक्षसी होके, राक्षसी होके कहाथे, संसार के सब सुख ला तराजू के एक तरफ रख दिया जाए भैया, अउ लव निमिष मात्र, 1 सेकंड, 1 मिनट के ये सुख ला निमिष मात्र के पलक झपकत कतका टाइम लगत देखत, ओकर सुख ला तराजू के एक तरफ रख दिया जाए, तो संसार के सब सुख के आगू में ये सत्संग के सुख जादा होही। सियावर रामचंद्र की। ये सुंदर उदाहरण हे भैया, मानस में, राम कथा में, शास्त्र मन में एक से बढ़ के एक उदाहरण हे। जइसे के रंग करबे तइसे के संग होही, जइसे के संग तइसे के सियान मन हाना जोड़े हे, जइसे के रंग तइसे के संग, जइसे जइसे घर द्वार तइसे तइसे खइरपा, जइसे जइसे माता पिता तइसे तइसे लइका। जइसे के तेहा व्यवहार करबे, करम करबे, उसने फल मिलही। हाँ। बारी लगाबे त भांटा पाबे, बमरी लगाबे त कांटा पाबे, गहूं लगाबे त आटा पाबे, पूड़ी रोटी चपाटा खाबे, माथ नवाबे तब आशीर्वाद पाबे, हाथ नवाबे तब प्रसाद पाबे, अउ अटियाबे त कसा जोरदार लात खाबे। ये संसार में काय खाना हे ते अपन करम ल संवार के कर ले भैया, मिल के रही करम के फल, आज नहीं तो निश्चित कल। करम ल सुधार डरिस लंकनी ह, जीवन के नौका बना लिस, अउ सत्संग के महिमा के वर्णन करत, ओतका बेर ले हनुमान ल खाहूं कहत रिहिस। राक्षसी रिहिस, ओतका बेर ले हनुमान ल खाहूं कहत रिहिस, अब बतात हे, मोला तो ज्ञान होगे, सत्संग होगे, संसार कम बड़ बात बोलत हे। ये बात ला, हाँ, कोनो साधारण व्यक्ति नहीं बोल सके। अच्छा अच्छा पढ़े लिखे साधु संत ऋषि मुनि महात्मा मन नहीं बोल सके। ते बात ला आज राक्षसी होके लंकनी ह कहाथे। सत्संग के महिमा के वर्णन। चलो एक भजन की यात्रा करन। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। श्री राम। बोल राजा रामचंद्र की जय। 9 महीना ले कोख म रखथे, 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिके जी। अरे नवा जनम देथे त ओला, दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहो तुम, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। आओ हनुमान जी महाराज जी के एक और भजन, जब लंका में जाके मातेश्वरी के जब दर्शन पाथे, तो लंगुरवा ते झूम झूम के गाथे का, दाई के भुवन मा हो, माई के भुवन मा हो, झूम झूम के, झूम झूम के नाचत लंगुरवा झूम झूम के। झूम के, झूम झूम के नाचत लंगुरवा झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के नाचत लंगुरवा झूम झूम के। हाँ, झूम झूम के, झूम झूम के नाचत लंगुरवा झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के नाचत लंगुरवा झूम झूम के। दाई के भुवन मा हो, माई के भुवन मा हो, भुवन मा हो, माई के भुवन मा हो। झूम झूम के, झूम झूम के नाचत लंगुरवा झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के नाचत लंगुरवा झूम झूम के। गाय के मैया करे हे सवारी। करे हे सवारी मैया, करे हे सवारी। कौन भुवन के करे रखवारी। करे रखवारी मैया, करे रखवारी। हाँ, कौन के मैया करे हे सवारी। करे हे सवारी मैया, करे हे सवारी। कौन भुवन के करे रखवारी। करे रखवारी मैया, करे रखवारी। मैया के भुवन मा हो, दाई के भुवन मा हो। मैया के भुवन मा हो, माई के भुवन मा हो। हे झूम झूम के, झूम झूम के नाचत लंगुरवा झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के नाचत लंगुरवा झूम झूम के। बघवा के मैया करे सवारी। करे हे सवारी मैया, करे हे सवारी। लाल लंगुरवा करे रखवारी। करे रखवारी मैया, करे रखवारी। हाँ, बघवा के मैया करे हे सवारी। करे हे सवारी मैया, करे हे सवारी। लाल लंगुरवा करे रखवारी। करे रखवारी मैया, करे रखवारी। मैया के भुवन मा हो, दाई के भुवन मा हो। मैया के भुवन मा हो, माई के भुवन मा हो। हे झूम झूम के, झूम झूम के नाचत लंगुरवा झूम झूम के। झूम झूम के, झूम झूम के नाचत लंगुरवा झूम झूम के। नाचत हे लंगुरवा झूम झूम के, नाचत हे लंगुरवा झूम झूम के, नाचत हे लंगुरवा झूम झूम के। नाचत हे लंगुरवा झूम झूम के। बोल सियावर रामचंद्र की जय। प्रेम से बोल हनुमान जी महाराज की जय। बोलो हर हर महादेव की जय। त हनुमान जी महाराज अउ लंकनी के बीच सुंदर संवाद। हनुमान जी कोन हे? भगवान राम के निज सेवक तीन झन मुख्य रूप से। हाँ, एक लक्ष्मण, जेहा जनम से लेके स्कूल गिस दुनों झन, बिहाव होइस दुनों झन एक साथ, बनवास गिस दुनों झन एक साथ। पल पल में भगवान के सेवा करे लक्ष्मण, पहले नंबर के सेवक। दूसरा नंबर के गुह राज निषाद, तीसरा नंबर के हनुमान जी महाराज, जे ऋषमुख पर्वत में हनुमान के साथ मुलाकात होइस, ओकर बाद ऋषमुख पर्वत से लेके भगवान राम के छोटे से लेके बड़े काम तक ला अतका अंजाम दिस हनुमान जी हा। सुग्रीव से मिलइस हनुमान जी, लक्ष्मण ला शक्तिबान लगिस, द्रोणगिरी पर्वत गिस, संजीवनी बूटी बर लाए बर, चार प्रकार के बूटी, संजीवनी बूटी, मृत संजीवनी लानिस, लक्ष्मण के प्राण बचइस हनुमान जी, सीता के पता लगाइस हनुमान जी, छोटे से लेके बड़े काम ला निज सेवा के ऊपर। तब किहिस, बानर मन कथे, हमन बड़भागी अन जी, अति बड़भागी। ध्यान से समझना, तीन झन सेवक हे भगवान राम के, तीन झन निज सेवक में हनुमान ला सबले ज्यादा बड़भागी केहे, सबले ज्यादा बड़भागी। अब कइसे? एक बड़भागी हमू मन हरन, मनुष्य। ते नाम ले तुलसीदास जी रामायण में लिखे हे, बड़े भाग मानुष तन पावा। बड़े भाग मनुष्य के शरीर मिले हमन ला, बड़े भाग्य मिले हे। एक ये जीवन मिले हे ना दाई ददा हो, ये जीवन ला अच्छा सार्थक बना लो, अच्छा कर्म कर लो। नहीं ते संसार में जतका जीव हे ना, ते मन सब दुख पात। हमन ला बड़े भाग्य लिखिस, लेकिन तुलसीदास जी महाराज नी लिख देतिस गा, बड़े भाग भैंसा तन पावा, बड़े जान चिखला में डूबे रहावा, लिख देतिस, नी लिखिस ओकर बारे में, मुसवा के बारे में लिख देतिस, बड़े भाग मुसवा तन पावा, अउ कोठी धान ला रोज दिन खावा। लिखिस? नी लिखिस। हमर मन बर लिखे, बड़े भाग मानुष तन पावा। अब मनुष्य शरीर मिले हे ना, ओकर उपयोग कर लो। हाँ। हाँसे के गॉड गिफ्ट हमन ला दे हे भगवान। एको ठक पड़वा ल हाँसत देखे हो? भैंसा ल हाँसत देखे हो? कुकुर ल बरस करत देखे हो? मनुष्य ल वरदान दे हे। भैया, बड़े भाग हंसते हैं। अउ जतका जीव जंतु मन जनम धरे, सब दुख पात हे, भोगत हे, मैं बतात हंव। नहीं त बाकी अउ जीव जंतु मन ला देख ले, जतका जनम धरे तेमन दुख पात हे। मान ले जा जनम धर डरेस कुकुर के, जनम धर डरेस कुकुर, करबे लुटुर लुटुर, रेंगत रबे सुटुर सुटुर, देखत रबे टुकुर टुकुर, फेर बइठ, फेर उठ, घर घर, लुट लुट, पेट भरहा नी मिले, मिलही त छुट मुट। जतके बलाय ततके हलाय, दुहूं कि तुहूं देखाय, तीन में जाय तहन दू हत्था लौटी ठठाय, यहा भोगत नताय। ओकर जीवन ह सही साठ नहीं, दुख भोगत हे। अब गलती से कोनो जनम धर डरे सुअर के, सुअर के गा, त तोर जीवन म भारी खतरा होही। हाँ, जनम धरबे सुरा के, नान नान कान रही, सुरा तोर नाम रही, मुंह ह सुठवा रही, पीछू एकदम ठुठवा रही। नाली नाली घूमही, माछी कुछी झूमही, करिया करिया पीठ रही, चिखला अब्बड़ मीठ रही, उल्टा पुल्टा रीत रही, अड़बड़ जुहा लिख रही, अब मर जही तब दरुहा मन बर सुपर हिट रही। ओकरो जीवन ह सही साठ नहीं। जनम धर डरे बइला भइसा के, ओकर जीवन में बहुत खतरा हे। हाँ, दिन भर बंधाय रबे खूंटा म जांगर भर, अउ दिन भर तरसत रबे एक मुठा पैरा बर। चिखला म खड़े रबे, दलदल में पड़े रबे। अरे बिन मुंह जानवर अपन दुख ल कोन ल कबे? बिहनिया ल फंदाय रबे, अरिहा लौठी म हुदरही, जादा तीन पांच करबे बाबू त चाम के कोर्रा परही। मच्छर मन चाबत रही, माछी घलो चोंच दबावत रही, खड़े खड़े रोवत रबे बाबू, आंखी ले आंसू अउ तन ले लहू बोहावत रही। एकर जीवन में कतका दुख हे। त जीवन के सब दुख ल भुलाए बर सत्संग के बढ़िया रूख हे। आ चिखली में भगवान के भजन कर, जीवन में बड़ा सुख हे। एक बार जोरदार ताली हो जाए। ये भगवान के असीम कृपा हे। ते नाम लेखा बड़भागी के हे। मनुष्य बड़ भाग्यशाली। सोचे समझे के शक्ति हे, विवेक हे, ज्ञान हे। ओकर बाद बानर मन ल किहिस, हमन बड़ भाग्यशाली हन। एकर बाद अउ हे महाराज, तुलसीदास ल किहिस, अउ हाबे कोन हरे? बानर मन कहाथे, हम सेवक अति बड़ भागी। हम सेवक अति बड़ भागी हन। काबर? हमर जनम ह राम के काज करे बर होहे। 18 पदुम बानरी सेना राम के, ओकर सेना में। बानर भालू मन कतका रिहिस, 18 पदुम। हमन गिनती नइ जानन पदुम के। हव। असंख्य करोड़ तक जानबो, अरब खरब, ओ पार नइ जानन। हव। ओतका सन सेना रिहिस। तब बानर मन कहाथे, हम सेवक अति बड़ भागी। जे राम के काज करे बर, सेवा करे बर हमर मन के जनम होहे मोर भाई, त हमन बानर मन ह अति बड़ भागी हन। तुलसीदास जी कथे, अच्छा, मनखे मन बड़ भागी हे, तुमन बानर मन अति बड़ भागी हो। एकर बाद अउ हे महाराज, तुलसीदास जी कथे, हाबे, कोन हरे अतिशय बड़ भागी? कोन हे? अहिल्या। दुनिया में दू प्रकार के मरीज रथे। मरीज हे के प्रकार के? दू प्रकार के। एक मरीज ते जा सकथस, डॉक्टर करा इलाज करा सकथस, खरोरा हॉस्पिटल जा सकथस, महासमुंद के बड़े जन हॉस्पिटल हे, उहाँ जा सकथस, तोर एती खरोरा में जा सकथस, बलौदाबाजार जा सकथस, डॉक्टर करा इलाज करवा सकथस। एक मरीज अइसे हे जे डॉक्टर के पास नइ जा सके, खटिया में रथे, त डॉक्टर ल ओकर पास आए लागथे, आए लागथे नहीं? मुड़ी ला डोलाव पथरा हो, आए लागथे ना? हाँ। दू प्रकार के मरीज होथे, त अहिल्या कोन से मरीज हे? हाँ, वो ह काम के मरीज हे, वो ह पथरा बने हे, वो भगवान कर नइ जा सके, त भगवान ला ओकर तीर में आए लागिस, ते नाम ले अहिल्या कोन हे? अतिशय बड़भागी चरण नहीं लागी। अहिल्या वो बड़भागी हे, जे राम हा, हव, ओला पूछा, जबरदस्ती पूछे हे, ये पथरा बने हे ते कोन हे गुरुदेव? नहीं, इहाँ चिरई दिखत ना, चिरबुन दिखत ना, चांटी, फाफा, मिर्गा कहीं नहीं दिखत हे, एकदम सुनसान हे आश्रम हा, गौतम के ओकर आश्रम हा, पथरा बने हे, काम के वो ग्रसित, काम के पीड़ित मरीज हे। त डॉक्टर रूपी राम हा ओकर करा आइस, अउ अपन चरण के धूली ल दे के ओला सुंदर उद्धार करिस। त वो कोन से अतिशय बड़भागी? के ठक होगे? बड़भागी हमन हरन मनखे मन। अति बड़भागी बानर मन होगे, अतिशय बड़भागी अहिल्या होगे। एकर बाद अउ हे गा गुरुदेव, अइसे कि तुलसीदास जी कोनो पूछिस। तुलसीदास जी महाराज कथे, एकर बाद अउ हावे। कोन ए? परम बड़भागी। ये कोन ए गा? तब तुलसीदास जी महाराज बताइस, परम बड़भागी कोन ए रामायण में, हम पढ़बो तब जानबो। परम बड़भागी कोन ए? त बोले, जे हर राम के काज करे बर, दूसरा के हित करे बर, परहित सरिस धर्म नहीं भाई, पर पीड़ा सम नहीं अधमाई, पर के हित करे बर जे अपन प्राण के बलिदान कर देथे, वो जटायु ह मानस के परम बड़भागी ए। हरिपुर गए परम बड़भागी, राम काज कारण तनु त्यागी। सियावर रामचंद्र की। जटायु के लिए एक बार जोरदार ताली हो जाना चाहिए। राम के मार्ग में पहला शहीद कोई है, जे राम के काम करे बर, सीता के प्राण बचाए बर, एक पक्षी के जीवन ला देखो। ये भारत देश के पक्षी मोर भाई हो, भारत देश के पक्षी का चरित्र कैसा था? ये भारत देश का पक्षी का चरित्र कैसा था, जो एक स्त्री की लाज को बचाने के लिए, उसका सम्मान देने के लिए जे अपन प्राण के बलिदान दे दिस। जे देश के चिरई में अतना सामर्थ्य हे, वो देश के आज आदमी मन के व्यक्तित्व ल देखो। वो तो पक्षी था जो रक्षक बनकर रावण का सामना किया, और आज इतने रावण घूम रहे हैं, कितने सीता माता को लेकर पल्ला हो जा रहे हैं। आज के व्यक्ति रक्षक बनना तो दूर, भक्षक बनने में देरी नहीं करते। आज रक्षा नहीं करे, खुद भक्षक बन जाथे। अब वो चिरई करम ल देख, कतका सुंदर रहिस वो चिरई करम। त वो जटायु ह परम बड़भागी हे, जे राम के काज करे बर अपन प्राण ल त्याग दिस। तुलसीदास जी महाराज ल किहिस, एकर बाद अउ हवे महाराज, अति बड़भागी होगे, बड़भागी होगे, अतिशय बड़भागी होगे, परम बड़भागी होगे। एकर बाद अउ कोन हे? तुलसीदास जी महाराज किहिस, हावे। कोन हरे? जे सबले मोर प्रिय हे किहिस, कोन? हनुमान सम नहीं बड़भागी, अउ कोन राम चरण अनुरागी। बार बार गिरिजा, बार बार, बार बार गिरिजा जासु प्रीति सेवकाई, अउ बार बार प्रभु निज मुख गाई। भगवान राम अपन मुंह से बार बार वर्णन करत हे। बड़भागी तो बहुत झन होइस, अबड़ झन होइस बड़भागी, पर राम जइसे, राम कहाथे, हनुमान जइसे कोई बड़भागी नहीं हे। हनुमान सम नहीं बड़भागी, कोन राम चरण अनुरागी। ओह, का पूछना प्यारे, हनुमान जइसे बड़ भाग्यशाली अउ कोई नहीं हे मोर जीवन में, कहे राम ह अपन मुंह से बोले हे। अब बताओ, वो कम बड़े पात्र हे? अयोध्या में गिस त अयोध्या के वासी के सामने में का कह दिस भगवान ह, सुन सुत तुम उरिन हम नाही। हे पुत्र, तोर से हमन उरिन नहीं हो सकत। हाँ, हमर जतका अयोध्या के जतका हमन पुरखा हे, हमर अयोध्या के जतका हन हमन हा, माता पिता भाई बहिनी सीता, हमन तोर से ना उरिन नहीं हो सकन, हमन तोर, हाँ, ऋण नहीं चुका सकन। एक लाइन में बोल दिस। त कम बड़ पात्र हे हनुमान। हनुमान नाम के अनुसार काम होथे। हनु प्लस मान, संधि विच्छेद करके देखो, हनु प्लस मान। अब उल्टा पढ़ के देखो, पहली मान, काय? पहली, कुछ तो बोलो, मुंह तो खोलो। नहीं गा? पहली मान, अउ नहीं मानबे तब फिर बाद में हनु, ओकरे नाम हे हनुमान। पहिली मान, नी मानबे बाद में हनहूँ, पहिली मनाथे हनुमान ह, नी माने ना तब हनथे वो। त कतका सुंदर नाम हे, नाम के अनुसार काम होना चाहिए भाई। हव, रामायण में पूरा नाम ल देखो न, कतका सुंदर नाम हे। राम, जेकर नाम के छइहां म दुनिया ल आराम मिले, ओकर नाम राम। लक्ष्मण, जे लक्ष्य के बात ल जान ले, ओकर नाम लक्ष्मण। भरत, जे रात दिन भगवान में रत रहय, ओकर नाम भरत। जे दुनिया के भरण पोषण करे, ओकर नाम भरत। विश्व भरण पोषण करे जोई, ताकर नाम भरत सोई। शत्रुघ्न, जेकर नाम सुनते ही शत्रु मन के हनन हो जाय, ओकर नाम शत्रुघ्न। सुमंत्र, जो सुंदर मंत्रणा दे, राजा ला राजहित के बात बताय, ओकर नाम सुमंत्र। रावण, जे रात दिन दुनिया ला रुलाने वाला हो, ओकर नाम रावण। कुंभकर्ण, जेकर कर्ण मतलब जेकर कान ह घड़ा के समान, वो ह कुंभकर्ण। शूर्पणखा, जेकर नाक ह सूपा बरोबर हो, ओकर नाम शूर्पणखा। ओह, कतका नाम सुंदर हे। अब आजकल हमन उल्टा पुल्टा नाम धरथन। हमर डहर छट्ठी बरही म नहीं, अलकरहा नाम धरथे। आजकल अंग्रेजी नाम अब्बड़ चलत हे। आजकल अंग्रेजी में धरथे नाम ला, स्वीटी, स्वीटी नाम। लइका छोटे हे, जचत फबत मस्त लागथे। स्वीटी, बेटा कम हे यार। अब उही स्वीटी हे, डोकरी हो गे। लौटी धर के रेंगत हे। अब ते कइसे बलाबे? स्वीटी, डोकरी दाई, एक कना का तो बनही गा? नहीं बने ना। आजकल रिंकी, चिंकी, मोंटू, बोंटू, सोंटू, गिट्टी, पथरा, ये काय नाम हे? हैं? हमर डहर एक झन के खतरनाक नाम, अलकरहा नाम, ओकर नाम काय धरे हे बताओं? ओकर नाम ना, ओकर नाम धरे हे, वो बागबाहरा डहर एक ठक गांव में एक झन के नाम बड़ा खतरनाक नाम धरे हे। हाँ, जूठहा। नाम में कहीं मतलब पड़त हे वो? हैं? नाम के सार्थक होना चाहिए भाई, नाम के अनुसार काम होना चाहिए। तग नाम के अनुसार आज नाम हे मनीराम, ओकर जेब में फूटी कौड़ी नहीं हे, ओकर हक मनीराम हे। नाम हे अमर सिंह, घर में जाके देखथन त अमर सिंह जिंदा नहीं हे, कहाँ नाम पाबे? हैं? नाम हे दौलत राम। अउ एक दिन बाजार में देखेंव, दे न भाई बीड़ी दे ना। कहाँ नाम पावत? नाम हे लक्ष्मी बाई, वो गोबर बीनत। एक बेटा बिटावन के, असाढ़ के, सावन के, दू बेटा गंगा के, काम के, धंधा के, तीन बेटा दुलारी के, रापा के, कुदारी के, चार बेटा नाम के, कौड़ी के ना काम के। मोर संग नी बोलो। चार बेटा नाम के, कौड़ी के ना काम के। ये नया हाना जोड़े, पांच बेटा लखन के, गांजा पियहा कान के। ये दे, एकर स्टाइल। छह बेटा मोहन, मार खा गे दोहन। अउ सात बेटा भूषण, मैं हूँ कलयुग का खरदूषण। तो नाम के अनुसार काम नहीं, उल्टा पुल्टा हो जात ना। त अजामिल अपन पुत्र का नाम रखे रहिस पता हे? भागवत महापुराण में कथा हे। अपन पुत्र के नाम रखे रहय नारायण। तीन बार नारायण, मरे के बेरा तीन बार नारायण शब्द के उच्चारण करिस, बेटा नारायण, बेटा नारायण, बेटा नारायण। ओकर बेटा नारायण नहीं सुनिस आवाज ला, ओ आवाज ला सुन डरिस ऊपर वाला नारायण प्रकट होके। प्रेम से बोल नारायण भगवान की। अब अतका गलत काम करे रहिस जीवन में, अपन रथ में बइठार के अपन धाम भेजिस। बता, नाम के कतका महत्व हे। पथरा कभू पानी में उफलथे? नी उफले। नी, फेंक के देखहू जाके तरिया में। पथरा पानी में नी उफले, तेहा एक घाव र अउ म लिख दिस नहीं, तब पथरा ह पानी में उफल गे। अब गेंद ह कभू पानी में बूड़थे? नी बूड़े। फेर कालिया नाग कर उही गेंद ह पानी में बूड़ गे। ये कतका विचित्रता बात हे। जीवन में पूरा विचित्रता हे, नाम के कतका सार्थकता होना चाहिए ना। ये पावर हे भैया, राम के नाम। राम एक तापस की तारी, अब कोटि खल कुमति सुधारी। एक ठक राम के नाम ह अहिल्या भर ल तारे हे, अब उही एक राम अहिल्या ल तारे हे, ओकर नाम ह करोड़ों व्यक्ति ल तार दे। सियावर रामचंद्र की। ये नाम के महत्वता हे गा, नाम ल सोच विचार के। हनुमान, समस्त अहंकार अभिमान के हनन करने वाला के नाम हनुमान। हनुमान कभी अहंकार अभिमान अपन जीवन ल खुवार नहीं करिस, अउ जतका जीवन में काम करिस नहीं, त भगवान ल श्रेय दिस। रावण करा अपन नाम ल नहीं बताय। रावण कहय, वो बानर आ रहिस ते कोन रे? का नाम रहिस? वो लंका पूरा लेस के चल दिस, ओकर नाम ल नहीं जानत हन आज तक ले, अइसे कहय, नामे नहीं बताय वो। अंगद गिस त फेर डर में सब दहशत में कांपे, ब्लड प्रेशर बढ़ गे रहा हे सबके। ए उही बानर ए जे लेस के गे ते फेर आगे का हे? नी होय हे, एकर अलग हे, अइसे कहाथे एक झन हे। नहीं, त ओकर का नाम रहिस रे? ओकर दल में एक झन पावर वाला हे, वो जे हे लंका लेस के गे रहिस ते हे। ये सब तो मतलब मूली भांटा की तरह मैं कच्चा चबा जाऊंगा, अइसे कहा हे रावण। एक झन डर्राय, हनुमान ला डर्राय। काबर? वो हुरहा देखिस न तुरहा, ओकरे तेल, ओकरे माटी, ओकरे कपड़ा। माटी तेल ओकरे, ओकरे कपड़ा, ओकरे तेल, अउ ओकरे आगी, ओकरे माचिस, अउ ओकरे सामान ला लेस दिस, त काम बड़ बात। कहीं धर के गिरिस नहीं ले। ये वो हनुमान, त ओला डर्राय बज्र रावण। हाँ, अउ नाम ला नहीं बता रहे त सोचे का नाम रहिस ओकर, अइसे का हे? त नाम के भारी सार्थकता होथे गा। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। चलो भजन के यात्रा करें। श्री राम। बोल सियावर रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र भगवान की। जब तक नहीं जोजियाबे ना, तब तक नहीं बोले। भन्ना के देखथो ना, तंजय बुलाथे। नारी शक्ति मन तो आगे कहिथे छत्तीसगढ़ में, भारत में। नारी शक्ति मन आगे कहिथे, तेकर सेती कहिथो ना, ताली बजा दे कर विदाई के साथ में। भैया मन ला विदाई देना है, आप मन ला जोरदार ताली बजाना है। और जंगल के फूल मानस मंडली धमनी, जेन हमर आदरणीय भाई सुंदर प्रकार से टीका में हंसी मजाक करत रहिसे आदरणीय सम्माननीय भाई संजय सेन जी, और साथ में भैया बेंजो मास्टर, जउन कतेक खुश होके, कतेक सुंदर यहाँ के मया दुलार, यहाँ के दर्शक दीर्घा ला देख करके हाँस हाँस के सुंदर बेंजो के सुरताल बजात रहिसे, और भाई मिलेन भाई, और हमर पड़ोसी गांव के तबला वादक भाई सोनू, और छोटे छोटे ये बाल गोपाल भाई मन सुंदर नाल और पेड़ के साथ में बड़ा सुंदर परमात्मा भगवान राम के गाथा ला सुनाकर हम सब ग्रामवासी मन ला बड़ा कृतार्थ करिस, जेकर से हम समस्त ग्रामवासी भैया मन के बहुत बहुत आभारी हन। इकर मन के जतका बखान करे जाए बहुत कम हे, ले काबर कि समय बहुत ही कम होय, एकर सेती कुछ समय के लिए विराम दे जाथे। सादर मंच में मैं बुलाओं द्रौपदी मानस परिवार, ग्राम अछोला, महासमुंद को मैं सादर मंच में आमंत्रित करूंगा। आप जहां कहीं भी हो, परमात्मा राम की अमृत गाथा सुनाकर समस्त ग्रामवासी को कृतार्थ करने के अपार करेंगे। एक भजन के बाद बोलो राजा रामचंद्र भगवान की जय। श्री राम, जय श्री राम। कोई आता है, तो कोई जाता है, जीवन का यही है रीत। दोस्ती का नाम जिंदगी, और जिंदगी का नाम दोस्ती। अवधपति राम, राजा रामचंद्र की जय। आओ अंतिम भजन, मीठी मीठी ताली की सेवा देते हुए सबला भजन है, सबला गाना है, मातृशक्ति मन ला भी कहत हंव। सीताराम गाले गा भैया, मन मा बसा ले गा भैया, भक्ति सीताराम के। जिनगी मा काहे वो दीदी, बिना हरि नाम के। चलो भाई, मीठी मीठी ताली बजाते रहो। अंतिम भजन। जय श्री राम। मन मा बसा ले गा भैया, मन मा बसा ले वो दीदी। चार दिन के डेरा बसेरा करा के हमर तनवा। काली परन दिन मर हर जाबो, का जाही गा हमर संगवा। हरि नाम ध्यान लगा ले, भव सागर तर जाबे। हरि नाम ध्यान लगा ले, भव सागर तर जाबे। का हावे तन मा बता। वास्तव में जिंदगी में काहीं नहीं है दीदी। कब जियत हन, कब हाँसत हस, कब खेलत हस, अउ कब ये दुनिया ले जाबो, पता नहीं चले। हम चाहबो मीठी मीठी ताली बजाते रहो, हरि के गुण गाते रहो। सब बोलो, जय जय श्री राम। तभे कहिथे का, जिनगी म का हे गा भैया, बिना हरि नाम के। जिनगी म का हे गा भैया, बिना हरि नाम के। मन म बसा ले गा भैया, भक्ति बसा ले ओ दीदी। मन म बसा ले गा भैया, भक्ति सीताराम के। जिनगी म का हे गा भैया, बिना हरि नाम के। जिनगी म का हे गा भैया, बिना हरि नाम के। जिनगी म का हे गा भैया, बिना हरि नाम के। जिनगी म का हे ओ दीदी, बिना हरि नाम के। जिनगी म का हे गा भैया, बिना हरि नाम के। जिनगी म का हे गा भैया, बिना हरि नाम के। सियावर राम राजा राम चंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। पैरों में पायल और कानों में खनकती है बालियाँ। पैरों में पायल और कानों में खनकती है बालियाँ। कार्यक्रम में मजा तब आता है जब बजे आप सबकी तालियाँ, जब बजे आप सबकी तालियाँ। मंदिर में पूजा के लिए थाली चाहिए, मंदिर में पूजा के लिए थाली चाहिए, अच्छे कार्यक्रम के लिए आप सबकी ताली चाहिए, आप सबकी ताली चाहिए। अउ एक बार आप सब ला बता देथंव, पूर्वी स्टूडियो जेन अभी लाइव चलत हे भाई, आप मन अपन यूट्यूब चालू करके आज के इस कार्यक्रम ला देख सकथव। अउ भैया मन से मैं आग्रह करत हंव, दाई मन तो विशेष रूप से यूट्यूब चालू करे नइ जानय, लेकिन बहुत दाई मन जानथे। तो भैया मन ला कुछ नहीं चाहिए, केवल भर भर के भैया ला लाइक दव, सब्सक्राइब करव अउ शेयर जरूर करहू। आज कम से कम एक दिन में कम से कम भैया मन के मिलियन जाना चाहिए, मिलियन होना चाहिए। आप मन ह अउ लाइव प्रोग्राम कभी भी ओला देखत रहो, पूरा भारत देश में भैया मन के कार्यक्रम अउ हमर चिखली गांव प्रसारण होवत हवय। तो जोर जोर से एक बार बहुत ज्यादा लाइक करव, शेयर करव अउ सब्सक्राइब बिल्कुल करना मत भूलिहव। एक बार जोरदार भैया मन के लिए जोरदार ताली चाहत हंव। बहुत बहुत धन्यवाद। अउ अपन अपन पारा परोस के मन ल बला ले रहव, काबर ये वीडियो शूटिंग होवत हे, लाइव चलत हे ना, ते गए सदा दिन के लिए, सदा दिन के लिए ही हे यूट्यूब में चलत रही। कभी भी आप ह यूट्यूब चालू करके ये कार्यक्रम ला देखना चाहत हो ना, तो बिल्कुल मिलही देखे बर। आप हव इंदिरा संजय टंडन जी, सरपंच ग्राम पंचायत चिखली, आपकी ओर से जंगल के फूल मानस परिवार को पुष्प स्वरूप 50 रुपये के सादर सप्रेम भेंट करे हो। भगवान से कामना करथन, जगत जननी माँ दुर्गा से प्रार्थना करथन कि आपके परिवार को सुख, शांति, धन धान्य से परिपूर्ण रखे। और साथ में हो आप दीनदयाल निषाद जी, आपके तरफ से भी पुष्प स्वरूप 5 रुपये के श्रद्धा सुमन समर्पित करे हो। जगत जननी माँ दुर्गा से प्रार्थना करथन, परमात्मा श्री राम से प्रार्थना करथन कि आप सब परिवार ला सुख शांति से, धन धान्य से परिपूर्ण रखे, आपके पाँव में कभू कांटा झन गड़े, यही भगवान से कामना करथन। बोल सियावर रामचंद्र की जय। मंच में मैं सादर द्रौपदी मानस मंडली को आमंत्रित करत हूँ कि आप मंच में पहुँचने की अपार दया करेंगे। चंदन की खुशबू, चंदन की खुशबू चौखट पर बिछाते हैं, चंदन की खुशबू चौखट पर बिछाते हैं, पवित्र भाव से खुशी के दीप जलाते हैं। मेरे अतिथि आए हैं आज भगवान बनकर, हमारे अतिथि आए हैं आज भगवान बनकर, हमारे भगवान का हृदय से तिलक लगाते हैं, हृदय से तिलक लगाते हैं और हृदय से मंच में स्वागत करते हैं। कृपया मंच में स्वागत कीजिए द्रौपदी मानस परिवार अछोला, जिला महासमुंद। मंच में विराजमान होथे तो हमर दर्शक दीर्घा से, हमर दशरथ जैसे पिता से, भाई राम जैसे भैया मन से, माता कौशल्या जैसे दाई और माता सीता जैसे भाई दीदी मन से, भाभी मन से मैं प्रार्थना करता हूँ, जब मंच में विराजमान होथे ताली से कि ओकर मन के स्वागत करे के अपार दया करिहौ। काबर हर गांव के सम्मान होथे, हर गांव के आदत होथे, हर गांव के महान बखान होथे कि वो परमात्मा राम के सुंदर कथा सुने बर गे रहेन, तो भैया चिखली वाला मन कतेक सुंदर, वहाँ के दाई मन, दीदी मन कतेक सुंदर स्वागत करथे। भले मंच में नहीं आ सके, लेकिन बैठे बैठे सुंदर ताली बजा के स्वागत करथे। आओ मंच में छोटी सी नन्ही, हर घर की शान है बेटियां, हर घर की शान है बेटियां, माता पिता की पहचान है बेटियां, करती है जो दो घरों को रोशन, सच में बहुत महान है बेटियां, बहुत महान है बेटियां। बेटियों के बिना, बेटियों के बिना जीवन बेकार होता है, बेटियों के बिना जीवन बेकार होता है। बेटियों से ही तो घर परिवार होता है, बेटियों से तो घर परिवार होता है। तारों में चंदन का मुखड़ा होती है बेटियां, तारों में चांद का मुखड़ा होती है बेटियां, बाप के कलेजे की टुकड़ा होती है बेटियां, बाप के कलेजे की टुकड़ी होती है बेटियां। तन में जब सांस रहेगा तो परमात्मा के राम भजन गाएंगे, तन में जब सांस रहेगा तो परमात्मा राम के भजन गाएंगे। मानस मंडली मंच में विराजमान हो चुके हैं, कृपया आसन पाएंगे, कृपया आसन पाएंगे। द्रौपदी मानस मंडली अछोला, जिला महासमुंद, जो कि हरि मंच में विराजमान हो चुके हवय। स्वागत के लिए मैं सादर आमंत्रित करे बर जात हौं सरपंच प्रतिनिधि माननीय संजय टंडन एवं हमारी छोटी सी नन्ही सी बालिका के स्वागत के लिए मैं सरपंच श्रीमती इंदिरा टंडन को सादर मंच में आमंत्रित करूंगा कि मंचस्थ मानस परिवार को चंदन बंदन गुलाल से स्वागत करने की अपार दया करेंगे। शादी के बाद बंद कमरे में रह लेती है बेटियां, शादी के बाद बंद कमरे में रह लेती है बेटियां, फिर भी बहुत अत्याचार सह लेती है बेटियां, फिर भी बहुत अत्याचार सह लेती है बेटियां। जिनके यहाँ बेटियां हैं उन्हें कोई गम नहीं है, जिनके यहाँ बेटियां हैं उन्हें कोई गम नहीं है, क्योंकि बेटी किसी से कम नहीं है, क्योंकि बेटी भी किसी से कम नहीं है। इसी के साथ